नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। सर्वप्रथम तथागत अरहत सम्यक सम्बुद्धयात सादर वन्दना। सकल सद्धर्म प्रेमी झी उपासक उपासिकापिं, थौं नं झी चम्पावती मेडिटेसन कार्यक्रमया सकल दुजःपिं मुनाः गु भगवान शास्तां कना बिज्याःगु अभिधर्म उपदेश श्रवण याना बिज्यायेत सकलें गु थ्व जुम परिवारय् सम्बन्ध जुया बिज्यानाच्वंगु जुल। न्हाचः लुमंकू अनुसारं थौंया धर्म देशना 68 पटकया जुल। थौं झी धर्म उपदेश कनेत्यनागु शोभन चैतसिकया अन्तर्गत अप्पमञ्ञा चैतसिकया विषयलय् झी थ्व धर्म उपदेश कनेत्यनागु खः। अप्पमञ्ञा चैतसिक ला। अप्पमञ्ञा चैतसिक का झी थौं छु अप्पमञ्ञा चैतसिक। शोभन चैतसिक झीसं विभाजन यायेबलय् शोभन साधारण चैतसिक 19 वटा दु। अनं लिपा झी विरति चैतसिक तीन वटा जुल, स्वंगू जुल। अनं लिपा झी अप्पमञ्ञा चैतसिक निगू जुल। अले पञ्ञेन्द्र चैतसिक छगू कथं जम्मा 25 गू चैतसिक दु, झी शोभन चैतसिक धकाः बांलाःगु कुशल पक्षय् लाःगु पति। उकी मध्ये थौं झी अप्पमञ्ञा चैतसिक निगूया विषयलय् झी धर्म छलफल यायेत्यनागु जुल। अप्पमञ्ञा ला, थुकियात थन बियातःगु निं झी स्वये, अले जिं विस्तार याना हये। गुगु वस्तुलय् वा धर्मय् थुलि उलि धकाः प्रमाण दइ मखु, उकियात अप्पमञ्ञा वा अप्रमाण धाइ हं। आः गुगु वस्तुलय् वा गुगु धर्मय् धकाः धायेबलय् झीसं सीके माः कि न्ह्याबलें नं आः झी थ्व अभिधर्म ब्वना बिज्यानाच्वंपिन्सं, गु थ्व प्रवचन न्यना बिज्यानाच्वंपिन्सं उप झीसं सीके माः थ्व धर्मय् धइगु शब्द उप छ्यलेगु छुकियात ले धायेबलय् आरम्मणयात धाइगु। आरम्मणयात लुमंका तयाबिज्याहुँ छुकियात उप थ्व धर्म धइगु शब्द छ्यलेगु हे झी आरम्मणयात धकाः धाइ। आरम्मण धइगु सिल ला? आरम्मण धइगु पतिं छु ले धायेबलय् झीत ला मिखायात वइगु रूप, न्हाय्पंयात वइगु शब्द आदि कथं उकियात आरम्मण धाइ का। मला, अले थःत मिले जू तरिकां व आरम्मण कायेगु का। थ्व उपदेश कनीबलय् वा ला थ्व गु कनीबलय् थःत मिले जू पति आरम्मण कथं कायेगु का। अय्‌जुयाः धर्मय् धइगु पति ला थन वस्तुलय् धकाः धइगु पतिं छपिन्त हाकनं थ्व वस्तुलय् नं अय् जुइ ला धकाः बिचाः वइ। अय्‌जुयाः वस्तु, आरम्मण, झी ला विभिन्न शब्द छ्यलातःगु दु नि सा ला। अय्‌जुयाः थ्व न्ह्याबलें नं धर्मय् धकाः धइगु न्ह्याबलें नं झी आरम्मण धकाः थुइकेगु प्रायः। धर्मयात विभिन्न थासय् छ्यलातःगु अर्थ पाः वनी, अर्थ पाः वनी। न्ह्यागुयात नं धर्म धकाः छ्यले ज्यू। अय्‌जुयाः गन गन व छ्यलातःगु खः व अनुसारं थुइकेगु का। आः थन झी धर्मय् धकाः धाःगु आरम्मणय् धाःगु का। आरम्मणय्, गुकथं थ्व थुइकातःगु ले धायेबलय् गुगु आरम्मणय् थुलि उलि धकाः प्रमाण दइ मखु, उकियात अप्रमाण धकाः धाइ का। भतिचा क्वय् वनी, अले जिं थुइकाबी। थुगु चैतसिक सकल सत्त्व प्राणीपिन्त आरम्मण यानाः मैत्री याइ। अप्रमाण सत्त्वपिन्त मैत्री यायेगु धइगु हे करुणा वा मुदिता चैतसिक खः। अथे जुयाः थुकियात अप्पमञ्ञा चैतसिक धाइ। अप्पमञ्ञा चैतसिक स्वंगू दु मखु, निगू दु होला। करुणा व मुदिता। व झी लिपा मिले याना बिज्याहुँ। जिं थौंकन्हय् जितः चेक याये मलाः, अय्‌जुयाः जिं मयाना। करुणा व मुदिता निगूयात अप्पमञ्ञा धर्म धकाः धाइ। आः दक्वसिबय् न्हापां झीसं थुइके थ्व अप्पमञ्ञा धइगु शब्द। अप्पमञ्ञा धकाः धइपति अप्रमाण धाःगु का। ला, प्रमाण मरु। अप्पमञ्ञा धइगु, ला, अप्रमाण धइगु छु, प्रमाण मरु। अले प्रमाण मरु धइगु छु, झी प्रमाण धाःसा सीमित धाइ नि। अले अप्रमाण धाःसा छु ले, असीमित का। ला, इंग्लिशं नं धाइ नि मला, प्रमाण सीमित छु लिमिट धाइ नि, लिमिट। न्ह्यागुसां लिमिट दु का। अले लिमिट हे मरुइत छु धाइ ले? अनलिमिटेड। अनलिमिटेड। ला, लिमिट हे मरु का। ला, आः थ्व गुकी करुणा मुदिता धकाः धइपति थ्व मैत्रीलय् लाःपति, ला, थ्व मैत्री ध्यान का, मैत्री ध्यानय् लाःपति। आः करुणा मुदिता धकाः धइगु, ला, अनन्त अप्रमाण कथं फैले यायेमाःगु, ला, लिमिट मरय्‌क फैले याना छ्वयेमाःगु, सिमानाय् नागय् याना फैले याना छ्वयेमाःगु धर्मता जूगु कारणं यानाः उकियात छु अप्रमाण धर्म धाइ का। अप्रमाण। ला? सीमित मखु, असीमित। ला? असीमित सत्त्व प्राणीपिन्त असीमित कथं करुणा व मुदिता दय्‌केमाःपति का। करुणा मुदिता। ला? आः झी छगू छगुलिइ वनी का। थ्व छु अप्पमञ्ञा धइगु छु अप्रमाण, लिमिट मरुगु। ला, सकल सत्त्व प्राणीपिन्त लिमिट मयासें, थुलि उलि धकाः लिमिट मयासें, सीमित मयासें, ला, पुरा हे मनंनिसें थःगु हृदयं नं सकसित नं करुणा मुदिता नं, ला, मैत्री यायेमाःगु कारणं यानाः थुकियात अप्पमञ्ञा धर्म धाइ। अप्पमञ्ञा धर्म धकाः धाइ उकियात। हला? अय्‌जुयाः थ्व करुणा व मुदिता निगूयात अप्रमाण धर्म धकाः धाइपति कारण हो का। का आः झी मेगुपति छकः स्वये बिज्याहुँ। का आः झी दक्वसिबय् न्हापां करुणा चैतसिकया बारे झी बिचाः याये। ला, करुणा चैतसिकयात भगवान बुद्धं ला गय् याना परिभाषा बियातःगु वा पालि गय् याना परिभाषा बियातःगु दु ले धायेबलय्, परदुःखे सति साधूनां हदयं खेदं जनयतीति करुणा। सा परदुःखा पनएव कायतलक्खणा। का थ्व करुणायात परिभाषा बियातःगु का ला। छु धाःगु ले, कर्पिनिगु दुःख खनाः सत्पुरुषपिनिगु हृदय् अनुकम्पा दयावइगु स्वभावयात करुणा धाइ। ला, करुणा धकाः धइपति छु ले धकाः धायेबलय् कर्पिनिगु, ला, मेपिनिगु दुःख कष्ट खनाः, कर्पिनिगु विघ्न बाधा खनाः, कर्पिन्त छुं नं आपत्ति विपत्ति जुइबलय् सत्पुरुषपिनिगु स्वभाव गथे जुइ ले धायेबलय् थःगु हृदयय् इमिगु प्रति अनुकम्पा दयावइ का। ला, व अनुकम्पा दयावइगु स्वभावयात करुणा धाइ का। दया माया दइगु स्वभाव। ला, झी व्यवहारय् करुणायात छु धाइ ले, दया धकाः धाइ का। मैत्रीयात माया धकाः धाइ का ला। दया व माया। आः करुणा धकाः धइगु झी दया का। ला, प्रायः छ्यली थुकियात अनुकम्पा धइगु शब्द छ्यली का। कर्पिनिगु दुःख खनाः थःगु चित्त सन्तानय् ला कम्पन जुइगु स्वभाव, उकियात हे करुणा धकाः धाइ का। आः मेगु नं थन झी बियातःगु दु, दुःख जुयाच्वंपिं खनाः दया माया याइगु, अनुकम्पा तइगु, सहानुभूति जुइगु, अथे इपिं दुःखं मुक्त यायेत इच्छा याइगु, इमित जुयाच्वंगु दुःख गुलि नं दःसा व दुःख मदयेमा, इमित सुख शान्त दयेमा, ला इमित भिं जुइमा, कल्याण जुइमा, ला इमिगु ज्या उन्नति वृद्धि जुइमा, बांलायेमा धकाः गुगु वयागु स्वभाव दय्केगु, गुगु व अनुकम्पा तयेगु, ला दया माया तयेगु स्वभाव, उकियात छु धाइ? करुणा धकाः धाइ का। ला करुणा। अय्‌जुयाः थ्व करुणा, थ्व करुणा व गुगु थ्व मुदिता धकाः धइगु पति ला करुणा व मुदिता थ्व शब्द पाः का ला। मुदिता व निगू नं तुलना यानाः लिपा धाये। थ्व छगू छगुलिं झी धाये का ला। झी गुके आइत झी थुलनि करुणा धकाः धइगु छु ले धकाः धायेबलय् कर्पिनिगु दुःख सह याये मफुम्ह का। करुणा धइगु छु, कर्पिनिगु दुःख सह याये मफु। ला, कर्पिनिगु सुख सह याये मफुइत छु धाइ? ईर्ष्या। ईर्ष्या। ईर्ष्या मखु, ईर्ष्या। कर्पिनिगु सुख सह याये मफुम्हय्‌त ईर्ष्या धाइ का ला, जेलस, जेलस। इंग्लिशं जेलस याउ धाइ नि। ला, कर्पिनिगु उन्नति वृद्धि स्वये मफु, कर्पिन्त छुं जूसा स्वये मफु, व कर्पिनिगु सुख खनाः सह याये मफुम्ह का। करुणा धइगु पति गुयाउ ले धकाः धायेबलय् कर्पिनिगु दुःख खनाः सह याये मफुम्ह का। कर्पिनिगु दुःख खनीबलय् थः नं दुःख जुइम्ह का। कर्पिन्त दुःख जुइबलय् थःगु हृदय कम्पन जुइम्ह का। अले व कम्पन जुयाः कर्पिनि प्रति ला गुगु दया माया दयावइगु स्वभाव। मला कर्पिनि प्रति छु अनुकम्पा दयावइगु स्वभाव, उकियात करुणा धाइ का। आः थ्व असीमित कथं फैले यायेमाःगु पति का, लिमिट मखु, अनलिमिटेड। आः झी धर्मकर्मय् लगे जुयाः, विहारय् वनाः, ज्ञान कयाः ला गुगु थ्व करुणा धइगु थ्व गुगु स्वभाव, थ्व झीके गुलि तक थःके दु धकाः थःम्हं हे प्रत्यवेक्षण याये फु नि। उदाहरणया लागि झीसं काये फु। थौंकन्हय् मला थ्व करुणा धइगु पति ला मेपिनिगु बारे खँ मखु नि। जि प्रायः थ्व धर्म उपदेश कनीबलय् कर्पिनिगु लागि मखु, थःगु लागि हे थ्व कनीगु का। अय्‌जुयाः थःथःम्हं बिचाः यायेगु पति का। थ्व हरेक कनीगु धर्म कारणात मेपिनिगु जीवन नाप तुलना यानाः स्वयेगु पति मखु कि, थःथःम्हं थःगु जीवन नाप तुलना यानाः स्वयेगु का। अले तिनि थ्व धर्म उपदेश थःगु लागि कंगु धकाः बिचाः जुइ का। थ्व धर्म जिगु हे लागि खः धकाः अले बिचाः जुइ का। अय्‌जुयाः गबलय् तक थ्व धर्म कर्पिनिगु लागि खः धकाः बिचाः यानाच्वनी, कर्पिन्त मिले जू धकाः बिचाः यानाच्वनी, फलानाम्हय्‌सित तसकं हे ज्यू, ढिस्कम्हय्‌सित तसकं ज्यू धकाः बिचाः यानाच्वनी, थ्व धर्म थः नाप स्वापू जुइ हे मखु का। अय्‌जुयाः थ्व धर्मयात थः नाप स्वापू याये माल, थःगु व्यावहारिक जीवनय् सम्बन्ध तये माल, ला थःगु व्यावहारिक जीवनय् थःम्हं छ्यले फय्‌के माल। अले व गुलि तक थःके व दु मरु थःम्हं प्रत्यवेक्षण यायेगु का। थ्व ला कर्पिनिगु बारे प्रत्यवेक्षण यायेगु मखु, थःम्हं थःगु बारे प्रत्यवेक्षण यायेगु। प्रत्यवेक्षण यायेगु धइगु स्वयेगु, स्वयेगु। चिन्तन मनन यायेगु का। एकान्तय् च्वनाः ला गुगु थ्व झी अभिधर्मय् कना वयाच्वनागु गुलि नं थ्व शोभन चैतसिकत दु खः। गुलि 25 वटा दु नि, 25 गू दु। व थःके व गुणधर्म गुलि तक उन्नति वृद्धि जुयाच्वं धइगु थःथःम्हं प्रत्यवेक्षण याना बिज्यायेगु। वया अनुसार आः थ्व करुणा धकाः धइगु छगू थ्व गुणधर्म खः, थ्व शोभन चैतसिक का। आः थ्व करुणा धकाः धइगु पति झीगु प्रायोगिक जीवनय् झीत गुलि तक व झीके दु ला धकाः स्वयेत छगू उदाहरण झीसं बी फु कि ला 2072 सालय् ला तःधंगु भूमिकम्प जुल। भ्वखाय् ब्वल। भ्वखाय् ब्वयाः मनूत तसकं अस्तव्यस्त जुल, गुलि मानव क्षति जुल, गुलि धन सम्पत्ति विनाश जुल, हला, गुलि छेँ विनाश जुयावन। उयाउ अवस्थाय् झीगु चित्त सन्तानय् व दुःख जुयाच्वंपिं ला प्रति झीके व करुणा जागरण जुल कि मजू? करुणा भरिपूर्ण जुयाः वसपोलपिं दुःख जुयाच्वंगु खनाः थःके उयाउ करुणा चित्त उत्पन्न जुल ला मजुल ला धकाः थःम्हं प्रत्यवेक्षण याये ज्यू का। मेपिंके दु ला मरु ला धकाः स्वयेगु मखु कि थःके दु ला कि मरु धकाः स्वयेगु का। ला, व अवस्थाय्, व दुःख जुयाच्वंगु अवस्थाय्, आपत्ति विपत्ति जुयाच्वंगु अवस्थाय्, ला, मनूत सिनाः मां मन्त, बौ मन्त, हरेक मर्या अन अस्तव्यस्त जुयाच्वन। धनधान सम्पत्ति विनाश जुयावन, छेँ जग्गा जमिन ध्वस्त जुयावन। ला, उयाउ अवस्थाय् थ्यनाच्वंपिं इमि प्रति झीके थ्व करुणा धइगु व गुणधर्म झीके वृद्धि जुया वल कि मवः, ला, व थःथःम्हं स्वये ज्यू। तत्कालीन झीसं तुल धाःसा थौंकन्हय् कोरोना भाइरसया कारणं यानाः मनूत तसकं अस्तव्यस्त जुयाच्वन, दुःखित जुयाच्वन। आः झीगु चित्त सन्तानय् गु व कोरोना जुयाच्वंपिं मनूतय् प्रति, ला, बिरामी जुयाच्वंपिं मनूतय् प्रति झीके द्वेष भाव उत्पन्न जुइ ला, घृणा लगे जुइ ला कि अनुकम्पा दयावइ, करुणा मुदिता दयावइ, ला, दया माया दयावइ। व झी स्वये ज्यू का। थःम्हं गुलि तक थ्व धर्म प्र्याक्टिस यानातयागु दु धइगु थःम्हं स्वये फु का। ला, आः सुं नं मरथाय् झीपिं छेँय् च्वनीबलय् ला करुणा भरे भर वइ थें च्वं। मला, छेँय् च्वनाच्वनीबलय् ला झीत ला करुणा जुयाः फलानाम्ह हक्का बिचरा ए थे धकाः झी छेँय् च्वनाः अय्‌नं शब्द छ्यले फइ। तर कोरोना जुयाच्वंम्ह वया भेटे जुइबलय् झीत घृणा लगे जुल कि मजू? दया माया दुल कि मरु? मैत्री भाव दया वल कि मवः? अनुकम्पा स्वभाव दुल कि मरु? व फुक्कं थःथःम्हं जाँच याये ज्यू का। अय्‌जा करुणा धकाः धइपति गुयाउ ले, जिं लिपा नं थ्व वइतिनि, थ्व करुणा धइगु गुयाउ शब्द धकाः धायेबलय् थः यःयःपिन्त छुं आपत्ति विपत्ति जुल ला, दुःख कष्ट जुइबलय् अनुकम्पा जुइगुत करुणा धाइ मखु है, सीके हो। छपिं बिचाः याइ ला, व जिं अभिधर्म कथंय् लिपा जिं विस्तार यानाबी का। थ्व करुणा धकाः धइपतिं छु ले, म्हस्यू म्हमस्यू खँ हे मखु। थ्व ला म्हस्यू म्हमस्यूपतिं खँ मरु थन। थःगु कुल जात नाप सम्बन्ध मरु थन। थःथिति ज्ञाति वर्गपिं परिवारपति सम्बन्ध मखु थ्व। ला, गुम्हेसित आपत्ति विपत्ति जुइ, गुम्हेसित दुःख कष्ट जुइ, गुम्हेसित छुं न छुं पीर जुइ, पीडा जुइ, उयाम्ह व्यक्ति खनाः थःगु चित्त सन्तानय् दया वइगु अनुकम्पा स्वभावयात करुणा धाइ। थः यःयःपिन्त दुःख जुइबलय् अनुकम्पा दया वइगुत करुणा धाइ मखु। बांलाक थुइका जुइ, अभिधर्म ब्वना बिज्याइपिन्सं थ्व थुइकेमाः, करुणा धकाः धइपतिं गुयाउ ले धायेबलय् यःयःपिन्त दुःख जुल। थः काय्‌यात दुःख जुइबलय्, थः म्ह्याय्‌यात दुःख जुइबलय्, थः परिवारयात दुःख जुइबलय्, थःथिति ज्ञाति वर्गपिन्त दुःख जुइबलय् थःगु चित्त सन्तानय् दया वइगु दया माया स्वभाव व अनुकम्पा दया वइगु उकियात करुणा धाइ मखु। थ्व ला उकियात करुणा धाइ मखु। उकियात छु धाइ ले लिपा धायेका, हें? उकियात छु धाइ धकाः लिपा धायेका। अय्‌जुयात करुणा धकाः धइपतिं गुयाउ शब्द ले धायेबलय् थःम्हं म्हस्यूसां म्हमस्यूसां नं, थःनाप सम्बन्ध जूसां मजूसां नं, ला, गुम्ह मनूयात, सत्त्व प्राणीयात आपत्ति विपत्ति जुइगु, दुःख कष्ट जुइगु व खनाः थःगु हृदय परिवर्तन जुइगु स्वभाव, थःगु हृदय ला कम्पन जुइगु स्वभाव, व हृदयलय् दया माया दया वइगु स्वभाव, उयात करुणा धाइ। यःयःपिन्त जुइगुबलय् करुणा, यःयःपिन्त जुइबलय् अनुकम्पा दया वइपति स्वभाव धाउ मखु। यःपिन्त जुल धाःसा ला अथें दया वइ नि। मवइ ला? थः श्रीमानयात छुं जुल ला, थः श्रीमतीयात छुं जुल ला, दाजु वा किजायात जुल ला, ला थःत दुःख जुइ कि मजुइ? अनुकम्पा दया वल, सुथय् हे दया वइ नि। उकियात करुणा धाइ मखु उकियात। हें, बांलाक थुइका बिज्याहुँ थ्व। उकियात करुणा धाइ मखु। का आः झी थ्व विस्तार यायेबलय् हाकनं वइ हुले, थ्व ल्यूने धायेमानिगु जुयाः जिं आः थ्व मधयागु का, विस्तार मयाना का। हें, थ्व अभिधर्म हे छपिन्त व करुणा मखु धइपति अभिधर्म हे कने का जिं लिपा। थःथितिपिन्त जुइपति दुःख कष्टयात अनुकम्पा दया वइ, छाय् करुणा जुइ मखु धकाः व झी लिपा छलफल याये। का आः थ्व करुणायात ला करुणाया झी अझ मेगु दनि ला भतिचा। थ्व प्यंगू लक्षण का, हें। प्यंगू लक्षण छु ले धायेबलय् दक्वसिबय् न्हापांया लक्षण कर्पिन्त दुःख जुइगु सह याये मफइगु स्वभाव थुकिया लक्षण खः, हें, बांलाक। करुणा दइम्हय्सिगु लक्षण गुलि? गुम्ह मनुष्यके करुणा दइ, व करुणाया लक्षण हे छु ले धायेबलय् कर्पिन्त दुःख जुइगु सह याये मफइगु स्वभाव। ला, वया स्वभाव थःके दःसा करुणा दु धकाः झीसं थुइके माल। 1 नम्बर, हें। कर्पिन्त दुःख कष्ट जुइबलय्, आपत्ति विपत्ति जुइबलय्, कर्पिन्त छुं नं पीडा जुइबलय् व सह याये फइ मखु। व सह याये फइ मखु स्वभाव उकियात हे ला करुणा धाइ का, करुणाया लक्षण हे व का। अले करुणाया रस वा करुणाया ज्या छु ले धायेबलय् कर्पिन्त दुःख कष्ट जुयाच्वनेबलय् व दुःख कष्ट हटे याना छ्वयेत वा कम याना छ्वयेत छुं नं छुं व ज्या यात धाःसा उकियात छु धाइ ले धायेबलय् करुणाया रस का। अले थ्व ला, करुणा दुम्ह व्यक्तिं नं छु याइ ले धकाः धायेबलय् ला, व करुणा दुम्ह व्यक्तिं नं ला, झी बांलाक ध्यान त्यान याना बिज्याहुँ। थ्व करुणाया आः प्यंगू अवस्था लक्षण दु मखु ला। छगू लक्षण छु ले धायेबलय् कर्पिनिगु दुःख कष्टयात सह याये मफुम्ह जुल का। व करुणाया लक्षण जुल। अले 2 नम्बर छु ले, करुणाया ज्या छु ले धकाः धायेबलय् कर्पिन्त जुयाच्वंगु दुःख कष्ट खनाः सह याये मफयाः व दुःख मदय्का छ्वयेत, व पीडा मदय्का छ्वयेत वं छुं न छुं ज्या याइ का। अय् छु ले, दान बिया जिल ला, सहयोग याना जिल ला, ला वस्त्र मरुपिन्त वस्त्र बिया जिल ला, नयेत्वने मखंपिन्त अन्न बिया जिल ला, बास मरुपिन्त थःगु थाय् वा मिलय् याना बिया जिल ला धायेबलय् गु व करुणाया रस धकाः धइगु छु ले धायेबलय् इमित जुयाच्वंगु दुःख कष्ट हटे याना छ्वयेत वं ज्या याइ धाःगु। व सुम्क च्वनाच्वनी मखु ला। अनुकम्पा जक तयाच्वनेगु पति मखु नि ला, अनुकम्पा तयाच्वनेगु ला लक्षण जक का ला। रस धइगु छु, व करुणाया रस धइगु छु, करुणाया ज्या धइगु छु ले धायेबलय् व दुःख हटे याना छ्वयेत थःम्हं कायिक, वाचिक, मानसिक कथं ज्या यायेमाल। शारीरिक कथं नं ज्या यायेमाल। मला, श्रम ग्वाहालि याये फु ला, ध्यबां ग्वाहालि याये फु ला, वचनं ग्वाहालि याये फु ला, छुकिं ग्वाहालि याइ, वं ग्वाहालि याइ का। व सुम्क च्वनी मखु का। करुणां नं भरिपूर्ण जूम्ह व्यक्तिया स्वभाव जुइ का। थ्व ला, थ्व करुणाया रस जुल का। अनं लिपा करुणाया प्रत्युपष्ठान छु ले, विहिंसा जुइगु थुकिया धर्म खः। विहिंसा धाःगु छु, हिंसा पुरा त्याग याइम्ह पति का। सुइत नं दुःख कष्ट ला जुइमा ला, झी गुलिं गुलिंसिया उया बिचाः दु नि उके ला। छु बिचाः याइ ले, व्यापाद दु नि, कर्पिन्त ला कर्पिं छु ध्वस्त जुइमा, विनाश जुइमा, ला कर्पिं छु व्यापार फुक्कं मला ध्वस्त जुयावनीमा, यानाच्वंगु ज्या फुक्कं असफल जुइमा, इमित थथे जुइमा, अथे जुइमा धकाः बिचाः याइ दु नि। उयाउ हिंसात्मक चेतना व फुक्कं हटे यानाः ला विहिंसाया चेतना वइ का। व विहिंसा चेतना धइगु, चेतना दयेकेगु हे करुणाया धर्म का। करुणां नं विहिंसा चेतना दयेका बी का। ला, तसकं महत्त्वपूर्ण पति थ्व। थ्व विहिंसा चेतना धकाः धइगु पति स्यायेगु पालेगुलिं त्याग जुइगु जक धाःगु पति मखु थ्व। ला, प्राणी हिंसा नं त्याग यायेगु धाःगु जक मखु थ्व विहिंसा धाःगु पति। ला, हिंसा धकाः धइगु पति विभिन्न तरिकां जुइ। शारीरिक कथं हिंसा हे, प्राणी हिंसा हे जुल। वचनं नं मनूतय्त हिंसा याये फु नि। चित्त दुखे याये जुइक झीसं शब्द छ्यली नि। फरुस शब्द धकाः धाइ नि। फरुसा वाचा। व फरुस शब्द धकाः धइगु हे छु ले ला, चित्त दुखे याःगु शब्द। थ्व ला, व हिंसक चेतना नि होला। व हिंसक छु बोली हो। अनं लिपा ला, फलानाम्हेसित थथे जुइमा, अथे जुइमा धकाः झी प्रार्थना याइ नि। ला, ध्वगिना वनेमा, विनाश जुया वनेमा, ला, उइगु प्राण हे वनेमा, इमित थथे जुइमा, उइगु ला, महारोगी जुयामा गुलिं गुलिं मनूतय्सं सराप बी नि, सराप बीगु पति, व सराप बी फुक्क छु ले धायेबलय् हिंसक चेतना का। हिंसक चेतना। कर्पिन्त दुःख कष्ट जुइमा, कर्पिन्त विनाश जुइमा, कर्पिन्त म्वाःमरु ज्या जुइमा धकाः व फुक्क बिचाः हे छु ले धायेबलय् हिंसक चेतना का। व पुरा हे हिंसक चेतनायात हटे याना छ्वये छु ले, छुकिं ले धायेबलय् करुणा गुणं का। अय्‌जुया करुणाया धर्म हे छु ले धायेबलय् विहिंसक चेतना वृद्धि याःगु पति। हिंसक मखु, विहिंसक। ला, विहिंसक चेतना, विहिंसा चेतनायात वृद्धि यायेगु हे करुणाया धर्म का। करुणाया धर्म व का। करुणाके दुगु धर्मता हे व का। अय्‌जुया करुणा धकाः धइगु तसकं हे महत्त्वपूर्ण जूगु पति थ्व। ला, तसकं महत्त्वपूर्ण पति थ्व। थ्व साधारण पति गुण मखु थ्व। असाधारण पति गुण थ्व। ला, आः थन दुने कने, अले जिं लिपा विस्तार याकन। अले पदस्थान धकाः धइगु पति छु ले धकाः धायेबलय् दुःखी सत्त्वपिंगु ला अनाथ भावयात खंके फुगु, ला दुःखी सत्त्वपिंगु अनाथ भावयात खंके फुगु योनिसो मनसिकार थुकिया आसन्न हेतु खः वा लिक्क लाःगु हेतु खः। योनिसो मनसिकार धइगु छु? ला होश नं दु, ज्ञान नं दु, सुं छम्हेसित दुःख कष्ट जुयाच्वंसा अनाथ, अनाथ धइगु थुल ला? अनाथ धइगु थुल कि मथू शब्द? अनाथ, नाथ। संरक्षण मरुम्ह। सहारा मरुपिं। हाना मरुम्ह। सहारा मरुपिं। सहारा मरुपिं, अनाथपिं। सुं हे दुजः, परिवार मरुम्ह, सहारा मरुम्ह। अनाथ, अनाथ धइगु सहारा मरु, सुं नं मरु धाःगु का। सुइगु ग्वाहालि मरु, सुइगु नं सहयोग मरु, मला, वयापिन्त अनाथ, ला। अनाथ, अनाथागार धकाः नं धाइ नि, ला, अनाथागार धकाः धाइ, मां बौपिं मरुपिं मस्त तयातइ थाय्‌त अनाथ, ला, अनाथागार धकाः धाइ का। सुइगु नं भरोसा मरु। अनाथ, अनाथ। आः झी अनाथपिण्डिक धकाः धाइ नि, अनाथपिण्डिक। हँ? का, थ्व, आः व अनाथ धइगु पति छु ले धायेबलय् वयापिं सुइगु नं सहारा मरुपिं, सुइगु नं ग्वाहालि मरुपिं, ला, सुइगु नं भरोसा मरुपिं, वयापिं प्रति मला दयामाया दय्‌का च्वनीगु वयागु योनिसो मनसिकार दत धकाः धाःसा थ्व गुगु करुणाया पदस्थान। थ्व योनिसो मनसिकार धइगु हे करुणायात आसन्न हेतु हं, लिक्क लाःगु हेतु। अय्‌धइगु छु योनिसो मनसिकारय् दुम्ह व्यक्तियात करुणा दइ धाःगु का। योनिसो मनसिकार धइगु करुणा दय्‌केगु हेतु का, कारण का, प्रत्यय का। योनिसो मनसिकार दत धाःसा उइके करुणा दया वइ का। ला करुणा जागर जुया वइ का, उन्नति वृद्धि जुया वइ का। थ्व ला? आः गुकी थ्व करुणाया बारे, करुणा धइगु शब्द ला छपिन्त हाकनं ताया चाहिँ कोरोना धइगु शब्द। थौंकन्हय् कोरोना, कोरोना, कोरोना धयाच्वनी। व कोरोना मखु है, करुणा, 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 कोरोना अथे अथे शब्द वःसिया, ला। करुणा, थ्व करुणा धइगु गुलि तक थ्व महत्त्वपूर्ण का धायेबलय् है, झी भगवान बुद्धके नं छगू दु नि, महाकरुणा समापत्तिलय् ध्यान च्वना बिज्याइ धकाः न्यनातया भगवान बुद्ध? न्यनातल ला? त महाकरुणा समापत्तिलय् ध्यान च्वना बिज्याइ धाःगु छु ले? स्यू ला? न्हापा चाहिँ सुइत जिं थौं उद्धार याये धकाः ध्यान च्वना बिज्याइ मखु ला भन्ते? खः, सुनां न्वना बिज्याःगु थ्व? जि जुन दिदी। ए, जुन दिदी ला, का खः का ला। भगवान बुद्धयात ला अथें करुणा मखु, महाकरुणा। महाकरुणा समापत्तिलय् ध्यान, समापत्ति ध्यान का। समापत्ति भगवान बुद्धया दैनिक जीवनय् छगू विशेषता छु ले धायेबलय् सुथय् न्हापलाक दनाः वसपोल ध्यान च्वना बिज्याइ का। अले ध्यान च्वनाः वसपोलयाके गु दयावइगु करुणा खः, करुणा धइगु छु अनुकम्पा नि। व अनुकम्पाया कारणं यानाः आः वसपोलया योनिसो मनसिकार दु नि। योनिसो मनसिकार दु। व योनिसो मनसिकार दु कारणं यानाः वसपोल ध्यान च्वना स्वये बिज्याइ। थौंया दिनय् ला जिं सुइत ग्वाहालि याये, सुइत जिं उपकार याये धकाः थःगु ध्यान चित्तं स्वये बिज्याइ का। व थःगु ध्यान चित्तं स्वये बिज्याइगु गु व करुणा स्वभावयात छु धाइ ले धायेबलय् व ध्यानयात छु धाइ? महाकरुणा समापत्ति ध्यान धाइ का। महाकरुणा समापत्ति ध्यान। वसपोल दैनिक जीवनय् न्ह्याबलें नं याना बिज्याइ पति का। सुथय् न्हापलाक दनसाथं महाकरुणा समापत्ति ध्यान च्वना बिज्याइ का। अले व हे ध्यानं वसपोलं सुइत खनी ला, सुइत उद्धार याये माःगु खः, सुइत व उपकार याये माःगु खः, अले वसपोलं थःम्हं सीका थुइका बुझे यानाः ध्यान च्वना क्वचाय्के धुंकाः अले वसपोलं व थासय् बिज्याइ का। थः वने फुसा थः हे बिज्यात, मफुसा कम से कम ला थःगु ध्यानसां नं उके वसपोल इमित उद्धार याइ का। आः छगू उदाहरण झीसं खने, मत्तकुण्डली बाखं न्यनातयागु दु ला? मत्तकुण्डली। मत्तकुण्डली बाखंलय् नं, व मत्तकुण्डली ला भगवान बुद्ध स्वयं थः बिज्याःगु मखु नि। ला, वसपोल थः बिज्याःगु मखु। वसपोलं थःगु मनोकाय, ला, मनोकाय निर्माण याना छ्वये बिज्याःगु का। मनोकाय धइगु स्यू ला? मनोकाय धइगु न्यनातया? मनोकाय न्यनातःगु दु ला? मनोकाय धकाः धइगु। व धात्थें शरीर, व धात्थें शरीर भगवान बुद्ध हे स्वयं अन बिज्याःगु मखु कि, भगवान बुद्धं थःगु ध्यान, ज्ञान, मनोकाय निर्माण याना छ्वये बिज्याःगु पति। झी इंग्लिशं छु धाइ उकेत मनोकायत एस्ट्रल बडी धकाः धाइ नि ला, एस्ट्रल बडी धकाः नं धाइ ला वयात। व छ्वया बिज्याःगु का ला, बुद्धपिन्त छ्वये बिज्याये फु नि। अले आः थ्व मनोकायया बारे अले मेगु नं छथाय् वइतिनि का, गन वइ दे धायेबलय् झी त्रायतिंश दिव्य लोकय् झी भगवान बुद्ध बिज्यात नि, 3 महिना तक अन वर्षावास च्वना बिज्याःगु धाइ नि, मला, थः मातृदेव, मां जुया बिज्याःम्ह मातृदेव पुत्र प्रधान अन च्वंपिन्त 3 ला यंक अभिधर्म देशना याना बिज्याः। आः अन वनाः अभिधर्म देशना बिज्यानाः वसपोल गुगु आः भोजनया लागि भिक्षाटन ला बिज्याये माल नि ला। वसपोल बिज्यायेबलय् अन गुगु देवलोकय् भगवान बुद्ध थ्व हाकनं ला गुगु थ्व थः भोजन यायेगु बिज्याःगु अवस्थाय् वसपोलं मनोकाय निर्माण यानाः अन देवीदेवतापिन्त धर्म उपदेश कंगु धइगु पति नं वःगु दु का। अय्‌जा मनोकाय धइगु पति थाय् थासय् थ्व उल्लेख जुयाच्वंगु ला। थ्व मनोकायत इंग्लिशं एस्ट्रल बडी धइगु पति गुलि तक मिले जू मजू छकः झी न्यंकना स्वये बिज्याहुँ ले। का न्ह्यागु हे जूसां नं झी थ्व करुणाया बारे वयाच्वंगु ला। भगवान बुद्धं महाकरुणा समापत्ति च्वनाः सुइत आपत्ति विपत्ति जुल धाःसा, दुःख कष्ट जुल धाःसा इमित भरोसा याइगु, ग्वाहालि यायेगु, दुःख जुयाच्वंपिन्त तरे याइगु स्वभावयात करुणा धाइ का। हँ? त करुणाया झी उलि हे याये का। अनं लिपा झी मुदिताय् वने। मुदिता। का मुदिता, आः थ्व मुदिता चैतसिक, मुदिता चैतसिकत गय् यानाः परिभाषा बियातःगु दु ले, मोदन्ति एतायाति मुदिता, सा परसम्पत्ति अनुमोदन लक्षणा। निगू दु का है। मोदन्ति एतायाति मुदिता। ल मोदति धकाः धइगु छु धाइ धायेबलय् खुसी जुइगु स्वभाव। ल खुसी जुइगु स्वभावयात हे मुदिता धाइ। अले परसम्पत्ति, छुके खुसी जुइमाले, छुके लय्ताइमाले, छुके प्रसन्न हे, थ्व मुदिता धइगु अर्थ छु, लय्ताइगु स्वभाव, खुसी जुइगु स्वभाव, प्रसन्न जुइगु स्वभाव, सन्तोष जुइगु स्वभावयात मुदिता धाइ का। मुदिता धइगु व का। अले छुके लय्ताइमाले, छुके खुसी जुइमा, छुके व प्रसन्न जुइमाले धायेबलय् परसम्पत्ति अनुमोदन लक्षणा। कर्पिंगु धन सम्पत्ति खनाः, कर्पिंगु विकास जुइगु खनाः, कर्पिन्त जय जुइगु, भिं जुइगु, कल्याण जुइगु खनाः ला गु खुसी जुइगु स्वभावयात मुदिता धाइ। थ्व ईर्ष्याया प्रतिपक्ष कुशल चैतसिक खः। थ्व ला, थ्व ठ्याक्कै छु ईर्ष्याया उल्टा का। ईर्ष्या धइगु छु ले धायेबलय् कर्पिंगु सुखयात स्वये मफुम्ह, कर्पिंगु सुखयात सह याये मफुम्ह, ला, कर्पिंगु उन्नति वृद्धि जुइगुयात स्वये मफुम्ह। सह याये मफुम्ह। व उकेत छु ले ईर्ष्या धाइ का। ईर्ष्याया ठ्याक्क उल्टा छु ले धकाः धायेबलय् कर्पिंगु सुख खनाः, कर्पिंगु धन सम्पत्ति खनाः, कर्पिं उन्नति वृद्धि जूगु खनाः, कर्पिन्त जय जूगु खनाः, कर्पिन्त भिं जुइगु खनाः, कर्पिन्त कल्याण जुइगु खनाः, कर्पिं थःसका सय्‌का सीका न्ह्यःने वंगु खंसा, ला धर्मकर्मय् लगे जूसा, ला व फुक्क स्वयाः, ला मनंनिसें लय्‌तायाः, मनंनिसें खुसी जुयाः प्रसन्न जुयाः साधुकार बी फुगु गु व स्वभावयात छु धाइ? मुदिता धाइ का। होला? मुदिता धकाः धइगु पति व। आः थन थ्व मुदिता, थ्व मुदिता धकाः धइगु पति गुण ला दय्‌केगु तसकं थाकु पति का। आः थुके क्वय् च्वयातःगु दु नि, कर्पिंके धन सम्पत्ति, भोग सम्पत्ति, कर्पिंगु ला धन सम्पत्ति, भोग सम्पत्ति खनाः प्रसन्न जुइगु, हर्ष जुइगु, खुसी जुइगु, प्रमुदित जुइगु, लय्‌ताइगु स्वभावयात मुदिता धाइ धकाः धाःगु ला, मुदिता धाइ। ला सुखी जुइगु, खुसी जुइगु स्वभाव। आः थ्व झी थ्व मुदितायात भतिचा ला थन च्वया मतःसां नं जिं भतिचा व्याख्या यानाबी। थ्व मुदिता, करुणा व मुदिताले झी मनूतय् बिचय् थ्यंक स्वल धकाः धाःसा प्रायः यक्वसित करुणा धइगु दया वइ का। हरेक मनूतय्‌के करुणा दइ का। छाय् धायेबलय् करुणा दइ सुइके ले धकाः धायेबलय् थः सक्षम जुल ला दया वइगु का। थ्व ला, थ्व बांलाक छकः झी ध्यान तयाः न्यना बिज्याहुँ है, आम च्वय् च्वय् छकः बन्द याना, जिथाय् जिथाय् स्वया ज्यू, ख्वाः स्वया बिज्याहुँ। थ्व बांलाक अले लिपा च्वय् बिज्याहुँ। हे, का, झी भिडियो वनाः बिज्याःपिन्सं थन स्वये बिज्याहुँ। झी थ्व करुणा व मुदितालय् गुलि तक फरक दु धकाः थ्व बांलाक झी छकः सीकि का नि। करुणा धकाः धइगु पति थ्व नितां छु ले धकाः धायेबलय् अप्पमन्य धर्म खः, असीमित धर्म, असीमित कथं फैले यायेमाःगु धर्म हला। प्रमाण मदय्क अप्रमाण कथं फैले जुइमाःगु धर्म, लिमिट हे मदय्क थ्व हला फैले यायेमाःगु पति धर्म। तर थ्व निगू धर्म मध्ये नं करुणा व मुदिताय् नं झी व्यावहारिक जीवनय् आकाश जमिन थें पाः का। छाय् ले धायेबलय् प्रायः करुणा धकाः धइगु झी न्ह्याम्हसिके नं दइ का। करुणा धइगु पति गुलि झीपिं सक्षम जुया वइ ला, गुलि झीपिं सक्षम जुया वइ, उलि झीके करुणा दया वइ का। नये मखं, त्वने मखंपिं खन ला झीके व करुणा दया वइ, दया माया दया स्वभाव दया वइ का। व ला सामान्य झी हरेक व्यक्तिपिंके दइ का ला, छाय्धाःसा उइसका थः च्वय् लाः नि। उइ नये मखं, झी नये दुपिं, इमिके ध्यबा मरु, झीके ध्यबा दु। इमित च्वनेत थाय् मरु, झीत च्वनेत थाय् दु। इमित पुनेत वसः मरु, झीत पुनेत वसः दु। न्ह्यागु नं झीत ज्या तरे याये फु। झीपिं सक्षम खः। मला, व सक्षम जूगु कारणं यानाः सुं छम्ह थःसका कमी कमजोरपिं खनीबलय्, दरिद्रता दुपिं खनीबलय्, आर्थिकं कमी कमजोरपिं खनीबलय्, नये त्वना न्वने मदयाः दुःख जुयाच्वनी खनीबलय् झीके स्वतः हे छगू झी धर्म चेतना दुगु कारणं यानाः झीके करुणा दया वइ का। थ्व ला करुणा झी दइ। व असीमित कथं दइ मदइगु थासय् दु, तर प्रायः झीत करुणा धइगु पति झीके दइ का। थ्व ला जिं धयागु बांलाक न्यना बिज्याहुँ थ्व। छाय् थ्व फुक्कं करुणा छाय् दु ले धायेबलय् थः सक्षम जुयाच्वंगु जुयाः का। थ्व ला मेपिं, व दुःख जुयाच्वंपिंसका थः च्वय् लाः नि। अले च्वय् लात ला झी यक्वसित नं करुणा दया वइ नि सा। अय्‌जुयाः थ्व साधारण कथं झी प्रायः यक्वसिके थ्व करुणा धइगु दइ का। हला, बी फु नि झीत, बी फु थासय् दुपिं नि झीपिं, नके फुपिं जुल, बी फुपिं जुल, ग्वाहालि याये फुपिं जुल, झी सक्षम जूगु जुयाः झीके मेपिंगु दुःख खनीबलय्, मेपिंगु पीडा खनीबलय्, कर्पिन्त आपत्ति विपत्ति जुयाच्वनीबलय् झीके व करुणा दइ का। ला, अले व भ्वखाय् ब्वःबलय् हरेक दुःख कष्ट जुलय् झी नकः वन, त्वंकः वन, ग्वाहालि याना नि। ध्यबां ग्वाहालि याये फु ला, वस्त्रं नं ग्वाहालि याये फु ला, अन्नं ग्वाहालि याये फु ला, याना नि, व करुणा दु जुयाः का। तर झी बांलाक थुइकि, गुलि झीके करुणा दु खः, तर मुदिता दय्‌के धइगु अःपु मजू का। मुदिता धइगु दय्‌के अःपु मजू का। मुदिताले गुयाउ ला मुदिता ला दय्‌के गुलि तक थाकु ले धकाः धायेबलय् थाकु ले धाये। गुम्ह व व्यक्ति ला न्हाचःयागु अनुकम्पा याःगु स्वभाव नि, करुणा धइगु थःसका कमजोरीम्ह खः, थःसका क्वय्‌लाःम्ह खः, ला नये मखंम्ह, त्वने मखंम्ह, ध्यबा मरुम्ह, दरिद्र दुम्ह, इमित अनुकम्पा याःगु जुल नि। आः ठ्याक्कै उल्टा जुइगु गय् ले धायेबलय् थःसका दुम्ह, थ्व ला, थ्व बांलाक थ्व न्यना बिज्याहुँ। थःसका दुम्ह, धन सम्पत्ति स्वःसका नं थःसका यक्व दुम्ह, सय्‌का सीका तःसका नं थःसका यक्व सय्‌का सीका तःम्ह, यक्व शिक्षा हासिल याना तःम्ह, ला, आखः ब्वना तःम्ह, जाँचं नं पास जुया तःम्ह, धर्मं नं ज्ञान दय्‌का तःम्ह, ध्यानय् नं वना यक्व सय्‌का सीका तःम्ह, थ्व ला, धन सम्पत्ति नं च्वय्‌ला, ज्ञानं नं च्वय्‌ला, ध्यानं नं च्वय्‌ला, शीलं नं च्वय्‌ला, अनं लिपा जातं नं च्वय्‌ला, कुलं नं च्वय्‌ला, बांलाउ, थःसका यक्व बांला, ख्वाः नं बांला, सँ नं बांला, रूप स्वभाव फुक्कं बांला। ला, फुक्कं बांला। उयाउपिं खनीबलय् झीत सह याये फु कि मफु? तसकं थाकु। करुणा दय्‌के बरु अःपु, मुदिता दय्‌के धइगु तसकं हे थाकु। सह याये फइ मखु। हला, अनुकम्पा तयेत अःपु झीत। छाय्‌धाःसा थःसका कमजोरपिं जुल नि इपिं। थःसिका कमजोरीपिन्त अनुकम्पा तये फु, दया माया याये फइ। आः ठ्याक्कै उल्टा छु ले धायेबलय् थःसिका बांलाःम्हय्सित स्वस्वं स्वस्वं सह याये फुल कि मफु? का, रूप स्वभाव तसकं बांलाःम्ह। हँ? निम्ह अन न्ह्यःने वइबलय्, हँ? व अन खनीबलय् अन स्वर्गय् च्वंम्ह अप्सरा थें। मनूतय्सं वइत प्रशंसा याइ, तसकं बांलाःम्ह, तसकं हेसी दुम्ह, ला तसकं प्रिय मानापम्ह, स्वर्गय् च्वंम्ह अप्सरा थें धकाः अय्नं प्रशंसा याइपतिं थःत न्यने फुल कि मफु? थ्व ला अःपु जूपतिं खः हे मखु थ्व। न्यने फु ला? थ्व न्हाय्पं नं वयाः न्यनाच्वने फु ला छपिन्त? थःथाय् न्ह्यःने प्रशंसा याइ व। थःत मयःम्हय्सिगु बारे प्रशंसा याइ। हँ? काय्‌या बारे प्रशंसा याःसा न्यने यः। म्ह्याय्‌या बारे प्रशंसा याःसा न्यने यः। मेगु ला फुक्कं छगू। थःगु हे बारे प्रशंसा याःसा ला न्यने यः। आः थः मयःम्हय्सिगु बारे प्रशंसा याःसा, तसकं शीलवान, गुणवान, तसकं बांलाःम्ह, भिंम्ह, भलामिम्ह, तसकं हे हेसी दुम्ह, तसकं हे प्रिय मानापम्ह धकाः थःथाय् न्ह्यःने प्रशंसा याइ। न्यने फु ला? न्यने फु? व न्यना, व न्यने जक न्यने मखु, गुलिसितं ला न्यने हे फइ मखु। ला न्हाय्पं बी फइ हे मखु का व। ला, व न्यनेगु नं आँट दइ मखु छु। थःत मयःम्ह, थः शत्रु वा छं मिले मजूम्हय्सित अय्नं प्रशंसा याइपतिं थःत व न्यने धुन ला छु, मुदिता वइ ला गन गन, अन द्वेष नै वइ का। छु वइ? द्वेष, द्वेष नै वइ। तं ग्वारा ग्वारा नै वइ का। प्रशंसा याःम्ह व्यक्तिप्रति नं द्वेष वइ। ला? अन प्रशंसा यात भाजन जूम्ह, उकेत सम्मान जूम्ह, व व्यक्तिप्रति नं द्वेष वइ। मुदिता वइ ला छखे ति। थ्व ला? व न्यनेगु मात्रं वइ छु? द्वेष रे वइ। थ्व ला? द्वेष वइ, ईर्ष्या वइ, सह याये फइ मखु। अय्‌जुया थ्व मुदिता गुण वृद्धि यायेगु अःपु मजू का। बांलाक ध्यान तयाः न्यने बिज्याहुँ थ्व। तसकं थाकुपतिं थ्व। प्रायोगिक जीवनय् झीत मदय्‌कं थ्व ला अभ्यास यायेमाःपतिं। ला? झी धाइ नि, बरु करुणा धइगु गुण झीत वृद्धि याये अःपु, मुदिता गुण वृद्धि याये धइगु तसकं थाकु। छाय्‌ले थःसिका च्वय् लाःगु नि इपिं। थःसिका च्वय् लाःगु नि पति ला व थःसिका न्ह्यःने वनेगु स्वया। मला? थःसिका उन्नति वृद्धि जुयावनेगु स्वया, धन सम्पत्ति दय्‌कावनेगु स्वया, हरेक थःसिका इपिं न्ह्यःने लाइ। उन्नति वृद्धि जुइ। मला? ला, उथें तुं हे, उकेत सह याना, व स्वया, न्यना, सह याना, अझ आशिका याये मानि, छु आशिका याये मानि, अझ जय जुइमा, भिं जुइमा, कल्याण जुइमा। अझ अझ इमित यक्व यक्व दयेमा। अझ अझ बांलाना वनेमा, अझ उन्नति वृद्धि जुया वनेमा, उयाउ आशिका याये फु का। मुदिता धयागु स्वभाव उयाउ का। अय्‌जुया थ्व असीमित धाउ व का। लिमिट हे मरु। थुलि उलि धयागु लिमिट हे मरु। धायेबलय् ला मुदिता धयागु गुण दय्‌के अःपु ला? अःपु? मुदिता धयागु तसकं थाकुपति। तर दय्‌के नं माः वये का। करुणा ला दये दु। झीके करुणा ला दये दु नि। करुणा धयागु दये दु, तर मुदिता धकाः धयापति गुण दय्‌के उलि थाकु का। अय्‌जुया थ्व दय्‌के माः। अय्‌जुया थ्व गु धायेबलय् मैत्री ध्यानय् थ्व प्यंगू नं दुछ्वय्‌कातःगु कारण व का। थ्व मैत्री, करुणा, मुदिता, उपेक्षा। थ्व प्यंगू नं परिपूर्ण जुल धाःसा तिनि उइके ला बांलाक मैत्री धयागु दयाच्वनी का। करुणा छगू जक दयाः परिपूर्ण जुइ मखु। थ्व ला करुणा छगू जक दत धायेवं व ला मैत्री धयागु पति, व मैत्री छगू शब्द जक मखु। मैत्री नं परिपक्व जुइत, मैत्री नं परिपक्व जुइत थ्व प्यतां माः छु। मैत्री नं माः, करुणा नं माः, मुदिता नं माः, उपेक्षा नं। छाय्धाःसा थ्व प्यंगू प्यंगू तरिकां ज्या जुइ। मला, प्यंगू प्यंगू तरिकां ज्या जुइ। थ्व प्यंगू स्वभाव थ्व। हला, थ्व प्यंगू लक्षण थ्व। मैत्री छगू अलगय् लक्षण जुइ। हला, स्वभाव अलगय् दइ। करुणायु अलगय् स्वभाव दइ। मुदितायु अलगय् स्वभाव दु। उपेक्षायु अलगय् स्वभाव दु। थ्व प्यंगू गुणधर्म परिपक्व जूम्ह तिनि, हला, धात्थेंम्ह मैत्री दुम्ह जुइ। हला, छगू जक दयां मगाः। अय्‌जा मैत्री ध्यान यायेगु धइगु छु ले? थ्व प्यंगू, प्यंगूयागु पति। थ्व ला प्यंगू, प्यंगू, थ्व प्यंगू नं दयेमाः का। मैत्री धइगु। आः मुदिता धकाः धइगु पति ला थ्व गु व मैत्री ध्यानय् छगू थ्व करुणा नं व दु, मुदिता नं दु। मुदिता धइगु पति झन एकदमै एडभान्स का। धर्मय् एकदमै एडभान्स पति हो। हला। अय्‌जुयाः थ्व गथे ले धकाः धायेबलय् आः थुके झी मुदितायु पति झी थन धाये धुन ला। थ्व प्यंगू लक्षणया बारे नं झी कने धुन नि ला। सो मधाइ नि थें ला। मधाइ नि, प्यंगू लक्षण छकः नि धाये। मुदितायु लक्षण छु ले? सुखी सत्त्वपिं खनाः प्रमुदित जुइगु थुकिया लक्षण खः हला। सुखी जुयाच्वंपिं, बांलाःपिं, ज्यूपिं, भिंपिं खनाः प्रमुदित जुइगु स्वभाव का। उकियु लक्षण का। अले रस छु ले? कर्पिन्त सुख दइगु, सम्पत्ति लाभ जुइगु इलय् ईर्ष्या मयाइगु थुकिया ज्या खः। कर्पिन्त धन सम्पत्ति दया वइबलय्, कर्पिन्त भिं जुइबलय्, कर्पिन्त कल्याण जुइबलय्, कर्पिन्त बांलाना वइबलय् ला उकियात छु ला ईर्ष्या मयासें, ला ईर्ष्या मयासें च्वनीगु स्वभाव हे थुकियु रस खः, ज्या खः। अले प्रत्युपस्थान छु ले? कर्पिनिगु धन सम्पत्ति ईर्ष्या मयाइगु थुकिया धर्म खः। अनं लिपा पदस्थान पर सम्पत्ति पर सुख ला दर्शन चाहना यायेगु थुकिया आसन्न हेतु खः। अय् छु ले धकाः धायेबलय् कर्पिन्त सुख चाहना याइम्ह, कर्पिन्त धन सम्पत्ति दयेमा धकाः चाहना याइम्ह, कर्पिन्त जय जुइमा, भिं जुइमा, कल्याण जुइमा धकाः आशिका याइम्ह। व आशिका याइगु थुकियु लिक्क लाःगु हेतु कारण प्रत्येकतं क्यनातःगु दु का ला। अनं लिपा मेगु पति झन बांलाइ, विशेष जुइ का, छकः मेगु पेजय्। का आः थन बांलाक जिं न्हाचः धइगु पति थन दइ का। का आः थन स्वया बिज्याहुँ बांलाक। थःत यःपिं वा प्रियपिन्त सुख जुल कि दया वइगु खुसियात मुदिता धाइ मखु। थुल ला? बांलाक ध्यान त्याः न्यना बिज्याहुँ थ्व। ला? छु धाःगु थ्व? थः यःपिन्त, थः प्रिय जूपिन्त ला खुसि व सुख शान्ति दया वइबलय् गुगु व लय्ताइ स्वभावयात मुदिता धाइ मखु। व छु ले धकाः धायेबलय् उकियात छु धाइ ले धायेबलय् झी अभिधर्म कथं सोमनस सहगत लोभमूल चित्त धाइ उकियात। थुल ला? काय्‌यात जय जुइगु, भिं जुइगु खनाः सन्तोष जुइगु, थः दाजुकिजा तताकेहेँ, थः परिवारय् दुजःपिं ला, इमित जय जुइगु, भिं जुइगु खनाः लय्ताइगु स्वभाव, उकियात मुदिता धाइ मखु। उकियात छु धाइ? उकियात छु धाइ? लोभमूल, सोमनस सहगत लोभमूल चित्त, दक्वसिया न्हापां। थुल ला? सन्तोष जू खः, खुसी जू खः, लय्ताउ खः ला, तर अन गुयाउ चित्त दु ले? लोभ सहगत चित्त दु का। काय् नि, काय्‌यात उन्नति वृद्धि जुइगु, थःथितिपिन्त उन्नति वृद्धि जुइगु, अन लोभ सहगत चेतना दु का। सोमनस खः, लय्ताउ नं खः, खुसी जू नं खः, प्रसन्न जू नं खः, तर व प्रसन्न जुइगु नाप नापं छु दु ले अन? लोभ सहगत चेतना दु का। थुल? अय्‌जुयाः उकियात मुदिता धाइ मखु। मुदिता धाइपतिं उयात मखं। उकियात छु सोमनस सहगत मोह मूल। अनं लिपा हाकनं छु धयातःगु? थःत मयःपिन्त वा अप्रियपिन्त थःगु चित्त हृदय कम्पा जुइगु मुदिता मखु। थःत मयःपिन्त वा अप्रियपिन्त थःगु चित्त हृदय कम्पा जुइगु नं मुदिता मखु, थुकियात दोमनस्य वेदना धाइ हं। थ्व भतिचा थुइके थाकु ला? थ्व बुझे जुल कि मजू? भचा मथू भन्ते थ्व। मथू भन्ते। थःगु चित्त कम्प जुइगु नं मुदिता मखु धाःगुलिं मथू ला का। अय्‌जा थ्व भतिचा थुइ मखु हे खः, ला, थ्व भतिचा उल्टा उल्टा यो पतिं जुया, ला, झी साधारण कथं थुइका च्वं थें मखु का थ्व। ला, थ्व मुदिता धइपतिं झी साधारण कथं थुइका च्वं थें मखु। आः छगू छु वल? थःत यःपिन्त, ला, थःत यःपिन्त, थः नाप मिले जूपिन्त, थः हितैषी जूपिन्त, थः परिवारय् च्वंपिन्त ज्या सफल जुइबलय्, विकास जुइबलय्, व्यापार उन्नति वृद्धि जुइबलय्, इमित जय जुइगु, भिं जुइगु, कल्याण जुइगु खनाः मन सन्तोष जुइगु, लय्‌ताइगु, प्रसन्न जुइगु स्वभावयात नं मुदिता धाइ मखु। उकियात छु धाइ? सोमनस सहगत खः, सोमनस सहगत लोभ चित्त का नं। ला जिमि काय्‌त अझ अझ जय जुइमा। अन जिमि काय्, जिमि धइगु स्वभावय् अन लोभ दये धुंकल का। जिमि श्रीमान, जिमि श्रीमतीत थय् जुइमा, अय् जुइमा धकाः आशिका यायेगु हे अन छु सोमनस ला सोमनस खः, तर अन लोभ सहगत का। अय्‌जा लोभ सहगतं जुइगु सोमनस मुदिता जुइ मखु। 1 नम्बर व थुइके हं। थुल? बुझे जुल व? व बुझे जुल? लोभ सहगतं युक्त जूगु, प्रसन्न जुइगु स्वभावयात, लय्‌ताइगु स्वभावयात, खुसी जुइगु स्वभावयात उकियात मुदिता धाइ मखु। व सोमनस सहगतपति लोभ चित्त का व। धायेबलय् ला व थःथेंपिन्त अय् जुइपतिं त धाउ मखु नि वला, ला सीकि दे। 2 नम्बरपतिं नं भतिचा उयापतिं थुइके थ्व नं। थःत मयःपिन्त, थः मयःपिन्त वा अप्रियपिन्त थःगु ला चित्त हृदय कम्पा जुइगु मुदिता। मयःपिन्त खइ मखु, यःपिन्त जुइ माउ जुइ दे। दौर्मनस्य वेदना धायेबलय् गय् जुल? खः थें च्वं ला, थ्व उल्टा जुल धकाः बिचाः यानाच्वनागु जिं। थःत मयःपिन्त वा अप्रियपिन्त थःगु चित्त हृदय कम्पा जुइगु नं मुदिता मखु, थुकियात दोमनस्य वेदना धाइ। ला, व खः जुइ का। मिले जू, मिले जू थ्व नं। हैं? थःत मयःपिन्त वा अप्रियपिन्त दुगु चित्त हृदय कम्पा जुइगु नं मुदिता मखु धाःगु का। थ्व अनुकम्पा जुइगु। ला, अनुकम्पा जुइगु धइगु करुणा का थ्व। व करुणा खः, मुदिता मखु धाःगु का। हैं? मुदिता मखु धाःगु का। ला, गुबलें गुबलें इमित व थें जुइगु हृदय कम्पा ले कि अनुकम्पा ले हो? अनुकम्पा ला? कम्पा, कम्पा हृदय कम्पा जक खः ला? कम्पन जुइ नि झी। ला, कम्पन जुइगु स्वभाव नि, कम्पन जुइगु स्वभाव। ला। व झी फुट्टस्स लोकधम्मे चित्तं यस्स न कम्पति धाइ नि, कम्पति, कम्पन जुइगु स्वभाव। ला, व कम्पन जुइगु स्वभाव, थः मयःपिन्त, थः नाप मिले मजूपिन्त, इमित छुं नं आपत्ति विपत्ति जुइबलय् थःगु हृदय कम्पा जुइगु स्वभावयात नं मुदिता मखु। अन छु ले धायेबलय् थः मयःपिन्त व दुःख कष्ट जुइबलय्, व खनीबलय् ला थःके द्वेष उत्पन्न जुइगु। अय्‌जा थ्व द्वेष उत्पन्न जुइगुपति नं मुदिता मखु धाःगु का। मुदिता धइगु गुयागु ले का अन क्वय् क्यनातःगु दु का। मुदिता धइगुलय् यः मयः धइगु भाव मरु का। प्रिय अप्रिय धइगु भाव मरु का। ज्यू मज्यू धइगु भाव मरु का। व फुक्क भावं मुक्त जुयाः सकसिगु नं सुखय् प्रसन्न जुइगु स्वभावयात हे छु धाइ ले धायेबलय् मुदिता धाइ का। थुल ला? मुदिता, मुदिता। बांलाक थ्व थुल? च्वयाच्वँ जिं ला? न्यने नं माल, च्वये नं माल। भन्ते थ्व हृदय कम्प जुइगु धाःगु भचा मथू। 5 नम्बर छकः हानं। 24.5 छकः हानं। अय्‌जा, आः थ्व थथे यानाः थुइका कयाः बिज्याहुँ। थः यःपिन्त सुख शान्ति जुइबलय् लय्ताइगु स्वभाव नं मुदिता मखुवं। व थुल ला? थः यःपिन्त सुख शान्ति दइबलय्, इमित उन्नति वृद्धि जुइबलय् ला व खनाः स्वयाः मन लय्ताइ, खुसी जुइ, सन्तोष जुइ, व नं मुदिता मखुवं। व नं छु दु? सोमनस्स सहगतु लोभ चित्त का। अनं लिपा थः मयःपिन्त, थः मज्यू मभिंपिन्त मला, इमित छु दुःख कष्ट आपत्ति विपत्ति जुइबलय् गु व कम्पा दयावइपति उकेत नं मुदिता धाइ मखुवं। ना, व अन छु ले धकाः धायेबलय् द्वेष सहगतं जुइपति हं। व खनाः झी धाइ आमो अप्वः धकाः धाइ व दुःख खनीबलय्, तर उइके व द्वेष दइ हं। व द्वेष जुइगु स्वभावयात नं मुदिता धाइ मखु। भन्ते, कम्पाइ वर्ड, कम्पाइ ठेट वर्ड। कम्पा धइगु झीगु चित्त चलन जुइपति का। कम्पना धइगु धइगु चित्त चलन जुइगु स्वभाव। कम्पना जुइगु धइगु झीगु मन चलन जुइगु, आकुल व्याकुल जुइगु स्वभाव, चञ्चल जुइगु स्वभाव। भन्ते, भन्ते, कर्पिनिगु दुःख खनीबलय् नं मन रोमाञ्चित जुया वइ नि, खः नि मगाः धकाः मन रोमाञ्चित जुइपति कम्पन धाःगु ला कि व? मयःपिनि दुःख जूगु खनीबलय् नं मन खुसी जुयाः रोमाञ्चित जुइ धाःगु ला कि? थ्व गुयावलि धकाः धायेबलय् थ्व, व झी मयःपिन्त दुःख कष्ट ला, यःपिं, व दुःख कष्ट जुइबलय् व अनुकम्पा जुइपति, व करुणाया स्वभाव हे खः। व करुणा खः, मखु ला, तर मुदिता मखु धाःगु का। व मुदिता मखु धाःगु का। अले छगू गुयाउ दु ले धकाः धायेबलय् झी थ्व तसकं सूक्ष्मपति धर्म का थ्व। अय्‌जुयाः थ्व भतिचा थुइ मखु धकाः जिं धयागु न्हाचः हे। झी व धर्मय् छगू दु नि, वञ्चनिक धर्म धइपति न्यना तये ला छपिन्सं? वञ्चनिक धर्म। वञ्चनिक धर्म धकाः धइपति न्यना तये ला, वञ्चनिक? झी रिना दिदी न्यना बिज्यानातयागु दु ला वञ्चनिक धर्म? न्यने मन भन्ते, मस्यू। वञ्चनिक धर्म, थ्व वञ्चनिक धर्मया बारे नं झी छकः याये माली का, तसकं बांलाःपति थ्व। झी पिने स्वयेबलय् ला, पिने क्यनीबलय् झी थ्व धर्म दु थें, करुणा दु थें, मुदिता दु थें, मैत्री दु थें ला पिने स्वयेबलय् अय् जुइ। तर व करुणा मुदिताया मला, दुने च्वनाः वं अकुशल याइपति का। उयात वञ्चनिक धर्म धाइ का। पिने स्वयेबलय् दया माया थें च्वनी, पिने स्वयेबलय् ग्वाहालि याउ थें च्वनी, पिने स्वयेबलय् दान ब्यू थें च्वनी। तर व दान ब्यूलि ल्यूने अले वं छु ले मेगु प्रतिलाभ वं अपेक्षा याइ का। उयाउ अपेक्षा दय्‌काः वं दान बी का। उयात वञ्चनिक धर्म धाइ का। व थें तुं हे, आः थन गुयाउ जुयाच्वन धकाः धाःसा, मेपिन्त दुःख कष्ट जुल नि, बांलाक ध्यान तयाः न्यना बिज्याहुँ, थुइ मखु। मेपिंगु छेँ स्यन, थः मयःपिं नि, थः मयःपिंगु भ्वखाय् ब्वयाः छेँ स्यन का। थः मयःपिं, झी मयःपिन्त व गुगु, मांबौपिं मन्त का। ला, थःत प्रिय मजूपिं, थः नाप मिले मजूपिं का। अले गुगु उइगु चित्त कम्पन जुइ, व खनाः चित्त कम्पन जुइ का। धुला, व चित्त कम्पन जुइ, आम्हो अप्वः धकाः धाइ का, फलानाम्हेसित थथे जुल, अय् जुल धकाः वं म्हुतुं शब्द प्रकट याइ खः, तर मनं मनं याइ मखु का वं। धुला, इगु चित्त कम्पन जुइ, ला, हे इमित दुःख जुल, इमित पीडा जुल, अय् धकाः वं धाइ, मला, शब्दं नं प्रकट याइ, अन न्ह्यःने च्वंपिन्त प्रकट याइ का वं। ला, उइत थथे जू, अय् जू ला, तसकं बांमलाः खः धकाः धाइ। तर व मनं मनं छु ले याइबलय् धाइबलय् उइत अथे जू हे ज्यू धाइ का वं। भन्ते। मुखमा राम बगलमा छुरी धाइ नि खँय्‌तय्‌सं। मुखमा राम बगलमा छुरी। अथे खः ला भन्ते? उयागु बिचाः दु, उयागु स्वभाव फुक्कसित हे वञ्चनिक धर्म धाइ का। जिं थ्व वञ्चनिक धर्मया बारे छन्हु याये का। तसकं हे महत्त्वपूर्ण जू थ्व। थ्व वञ्चनिक धर्म। पः सय्‌काः ज्या याये नं खः। हजुर? पः सय्‌काः ज्या याये। पः सय्‌काः ज्या याये। का, अब नेवाः भाषां। न्ह्यःने दुगु ज्या याये। पः सय्‌काः। पः सय्‌काः ज्या याये, व नं खः का। व नं वञ्चनिक धर्मय् लाः खः। ला, झी खँ ल्हायेबलय् नं मखं ला, ला, ठिक्क यानाः खँ ल्हाइ नि। खँसःपिन्सं, ला, ठिक्क यानाः खँ ल्हाइ, न्ह्यःने न्ह्यःने ठिक्क यानाः खँ ल्हाइ। खँलय् एकदम बांलाः वय्‌कः, ला, स्वभाव एकदम नाइस च्वंक खँ ल्हाइ का। खँ नं ठिक्क याइ, तर ज्या याइ मखु का। थ्व ला, तर ज्या अथे याइ मखु का। उया स्वभावयात वञ्चनिक धर्म धाइ। थ्व नं उया तरिका हे धाउपतिं थ्व ला। मयःपिन्त दुःख कष्ट जुइबलय् इगु चित्त ला, चित्त छु जुइ? कम्पन जुइ। तर व कम्पन जूसां उकियात मुदिता धाइ मखु, अन जुइगु छु ले धायेबलय् द्वेष साकतं जुइ। यःपिन्त जुइबलय् लोभ साकतं जुइ, मयःपिन्त जुइगु खनीबलय् द्वेष साकतं जुइ। थ्व ला, भचा थ्व सूक्ष्म पतिं का। अय्‌जुया मुदिता धइपतिं गुयावले छु धायेबलय् थन धयातल नि, यःगु नं मखु, मयःगु नं मखु, ज्यूगु नं मखु, मज्यूगु नं मखु, प्रिय जूपिं नं मखु, अप्रिय जूपिं नं मखु, सकसित नं बराबर कथं, सकसिगु उन्नति वृद्धि खनाः, ला सकसिगु अथे खनाः लय्‌ताइ स्वभाव, खुसी जुइगु स्वभाव धाःगु। मुदिता धइगु उयापति ला। का आः त ला, लिपा जिं थ्व छपिन्त वञ्चनिक धर्मया विषयलय् जिं भतिचा याये का, अले अझ थुइ का। थ्व मथूसा अझ भतिचा याये धइगु का। थ्व वञ्चनिक धर्म का झी बुद्ध धर्म अलग हे दु का। छपिन्सं न्यना मतन धाल ला। वञ्चनिक धर्म धइगु तसकं हे भयंकर का। एकदम झीगु थ्व अभिधर्मय् ब्वनीपिन्त तसकं हे महत्त्वपूर्ण जुइ, छाय्‌धाःसा एकदम सूक्ष्म कथं ज्या जुइपतिं का। स्वयेबलय् ला, झीसं स्वयेबलय् फुक्क हे थुलि धायेबलय् कुशल चित्त थें खनी का व। कुशल चित्त थें खनी का व। तर व कुशल चित्तय् दुने अकुशल चित्तय् जुयाच्वनी। उयात वञ्चनिक धर्म धाइ का। वञ्चनिक धर्म यक्व दु। व छन्हु झी अलग कयाः झी धर्म छलफल याये का। अनं लिपा लास्टय् पनि छु, अप्पमञ्ञा धर्मयात चतुर्ब्रह्म विहार धर्म नं धाइ। थुकी मध्ये मैत्री अदोष चैतसिक व उपेक्षा तत्रमज्जता चैतसिकय् कयातःगु जुयाः थ्व अप्पमञ्ञालय् व निगू दुछ्वय्‌काः मतःगु जुल। थुल? के थुके थ्व अप्पमञ्ञालय् व प्यगू नं वयेमाः का, हैं? मैत्री, करुणा, मुदिता, उपेक्षा धइपति थ्व प्यंगू नं थुके दुछ्वयेमाः धाःगु न्यन थु ला? बांलाक थु ला? थु भन्ते। अप्पमञ्ञा धकाः धइबलय् थ्व प्यंगू नं वयेमाः। जिं न्हाचः नं कना धुन नि, मैत्री ध्यान धकाः धायेबलय् थ्व प्यंगू नं दुछ्वये। छु? मैत्री, करुणा, मुदिता, उपेक्षा। थ्व प्यंगू नं नाप नापं हे दइ का। आः अप्पमञ्ञालय् निगू जक दुछ्वय्‌कातःगु दु, करुणा, मुदिता जक दुछ्वय्‌कातःगु छाय् ले धकाः धायेबलय् मेगु निगू न्हापा हे वने धुंकल का। गन वंगु ले? करुणा, छु मैत्री धकाः धइपति छुकेलय् वंगु ले धकाः धायेबलय् अदोष चैतसिकलय् वने धुंकल का। अदोष धकाः धइगु मैत्री। अनं लिपा उपेक्षा धइपति तत्रमज्जता चैतसिकय् दुने वने धुंकल का। न्ह्यःने वने धुंकल ला, सोभन साधारण चैतसिकय् दुने तत्रमज्जता धकाः दु ला? दु। दु भन्ते। व निगू नं उके दु नि। व निगू उके दुछिनाच्वंगु जुयाः अप्पमञ्ञालय् निगू जक कयातःगु दु का, करुणा व मुदिता निगूयात। का आः झी मेगुलिइ वनी। का आः झी शोभन चैतसिकया अन्तिमयु पति का। का बांलाक थ्व ध्यान बियाः एकदम महत्त्वपूर्ण जूगु पति, दक्वसिबें महत्त्वपूर्ण पति चैतसिकया अन्तिमयु पति का। ला? आः थ्व यक्व गम्भीरयु पति नं थ्व हे खः, थुइके माःगु नं थ्व हे खः, दये माःगु नं थ्व हे खः। थ्व हे धयागु छु? पञ्ञा चैतसिक। ला? ला? आः जि मदय्कं मगाः धाःगु का थ्व। जिगु नां छु? पञ्ञासार भन्ते। का पञ्ञा मदय्कं छुं हे ज्या चले जुइ मखु झी बुद्ध धर्मय्। ला, फुक्कयात नं माःगु छु? पञ्ञा हे का। पञ्ञा धाःगु पति तसकं महत्त्वपूर्ण। गय् यानाः थ्व परिभाषा बियातःगु छकः स्वये बिज्याहुँ सा। पकारेण जानाति अनिच्चादिवशेन ला अब्बुज्जतीति पञ्ञा। खः ला? अब्बुज्जति, थ्व अब्बुज्जति, अब्रबुज्जि मखु कि अब्बुज्जति, ब आदि जुइक वइ। पकारेण जानाति अनिच्चादिवशेन अब्बुज्जतीति पञ्ञा। इत्याकार छु, पकारेण धाःगु छु, नाना प्रकारं धाःगु का। ला, अनेक प्रकारं धाःगु का, पकारेण धाःगु अनेक प्रकारं, विभिन्न तरिकां धाःगु का। विभिन्न तरिकां नाना प्रकारं जानाति, सीका थुइका बुझे याना कायेगुयात ला छु पञ्ञा धाइ का। थ्व ला, आः छपिं व स्वयाच्वन ला थन थुइ मखु, जिथाय् स्वये मानि का। आम स्क्रिन जक स्वयाः मगाः। स्क्रिन नं स्वये बिज्याहुँ। अन व छगू वाक्य जक दइ का ला, का व वाक्य निं जिं ब्वने का, अले छपिन्त थुइ ला। नाना प्रकारं विदर्शना ज्ञान, अनित्य दुःख अनात्मायात बोध यायेगुयात प्रज्ञा धाइ। का व थुल ला। पकारेण धाःगु छु नाना प्रकार, अनेकौं प्रकार, विभिन्न तरिकां ला जानाति, सीका थुइका बुझे याना कायेगु, उकियात पञ्ञा धाइ का। अले सीका थुइका बुझे याना कायेगु गुकियात ले धायेबलय् अनित्ययात, अनित्ययात नाना प्रकारं खंकेगु, दुःखयात नाना प्रकारं खंकेगु, अनात्मायात नाना प्रकारं खंकेगु, अनेक प्रकारं खंकेगु, विभिन्न तरिकां खंकेगु, थ्व त्रिलक्षणयात नाना प्रकार, अनेक प्रकार, विभिन्न तरिकां बोध यायेगु गुगुयात, गुगु व स्वभावयात छु धाइ? प्रज्ञा धाइ, प्रज्ञा। का आः प्रज्ञाया परिभाषा थुइके माल का। प्रज्ञा धाल ला, प्रज्ञा धइगु पञ्ञा धइगु छु ले धायेबलय् अनित्य दुःख अनात्मायात खंकेगुयात पञ्ञा धाइ का। थुल? थुल ला? पञ्ञा धइगु छु, प्रज्ञा धइगु छु? किताबया खँ मखु, आः धायेगु का छि। प्रज्ञा धइगु छु? अनित्य दुःख अनात्मायात बोध यायेगुयात प्रज्ञा धाइ। धायेबलय् प्रज्ञायात मेगु पति छगू छु ले, प्रज्ञा धइगु छु ले धायेबलय् विपश्यना ज्ञान। विपश्यना ज्ञानयात हे प्रज्ञा धाइ का। आः विपश्यना धकाः धइगु छु ले धायेबलय् अनित्य दुःख अनात्मायात खंकेगु। थुल? का निगू नं छगू हे। विपश्यना ज्ञान धइगु छु? प्रज्ञा हे खः। अले प्रज्ञा धइगु छु ले? विपश्यना ज्ञान धइगु छु ले? अनित्य दुःख अनात्मायात बोध यायेगु। थुल? का सुं छम्हस्यां आः न्यन ला धाये सय्के माल। प्रज्ञा धइगु छु खः धाल ला, व म्वाःम्वाः मरु व्याख्या यानाच्वनेगु मखु का। म्वाःम्वाः मरु गन गन च्वंगु पति व्याख्या यानाच्वनेगु पति व प्रज्ञा धइत थ्व ज्ञान खः, बुद्धि खः, व खः, थ्व खः, थथे खः, अथे खः धकाः व व्याख्या यानाच्वनेगु मखु का। सिधा छु धायेगु? प्रज्ञा धइगु विपश्यना ज्ञान खः। विपश्यना ज्ञान धइगु छु ले? अनित्य दुःख अनात्मायात बोध यायेगु। एकदम छोटकरी। हला। आः पञ्ञायात विभिन्न तरिकां परिभाषा बियातःगु धाःसा छु यानातःगु स्व। पञ्ञा इन्द्रिय पञ्ञेन्द्रिय ला, पञ्ञेन्द्रिय चैतसिकयात ला, पञ्ञा इन्द्रिय पञ्ञेन्द्रिय। आः पञ्ञा धाःगु छु ले थन बेला? विभिन्न प्रकारं, नाना प्रकारं, अनेक प्रकारं सीका थुइका बुझे याना कायेगु धर्मयात प्रज्ञा धाइ। थ्व ला पञ्ञा धकाः धाःगु छु? नाना प्रकार। अझ छुट्टे याये मानि का। पञ्ञ धकाः ला, पञ्ञ धकाः नं अझ छुट्टे याये मानि का थ्व। जिं व छुट्टे मयाना, मला। पञ्ञा धकाः जक छुट्टे यानागु जुल। व पञ्ञालय् नं छु, प धइगु अर्थ छु? प धकाः धइगु अर्थ छु ले धायेबलय् आकार प्रकारं धाःगु का। आकार प्रकार, नाना प्रकार, अनेक प्रकार, विभिन्न प्रकार, प धइगु अर्थ व खँ। पलय् यक्व दु हिं छु, नाना प्रकार, अनेक प्रकार, विभिन्न प्रकार र आकार प्रकारको पलय् व दु का। अले ञा धइगु छु? ञ, ञ, ञा। सीका कायेगु, थुइका कायेगु, बुझे याना कायेगु, बोध याना कायेगु, व अर्थ का ञ धइगु। धायेबलय् आः व निगू नं पञ्ञ, व निगू छु? अनेक प्रकारं, नाना प्रकारं, विभिन्न तरिकां सीका थुइका बुझे याना कायेगु, उकियात हे छु धाइ? पञ्ञा धाःगु। छु? पञ्ञा धइगु थ्व ला हरेक एंगलं थुइका कायेगु धाःगु का। छगू धारं जक मखु, छगू तरिकां जक मखु। छम्हस्यां छु कन, व हे तरिकां जक थुइकेगु पति मखु कि, ला, हरेक एंगलं थुइका कायेगु धाःगु का, हरेक तरिकां थुइका कायेगु धाःगु का। पञ्ञा धइगु अर्थ का। व वन। अनं लिपा इन्द्रिय धाःगु छु? हजुर? भन्ते, भन्ते, छु धाइ, प्रज्ञा धाइगु संस्कृत शब्द, पञ्ञा धाइगु पालि शब्द मखु ला? खः, खः। खः। पञ्ञा धइगु पालि जुल, प्रज्ञा धइगु संस्कृत जुल। अले थन पञ्ञाया अर्थ चाहिँ विभिन्न प्रकारं सीका थुइका कायेगु धर्म प्रज्ञा खः धकाः च्वइतल। पञ्ञा खः धकाः धाःसां ज्यू। ए, ए, पञ्ञा खः धकाः धाःसां ज्यू। थुल, थुल। विभिन्न प्रकार। थुल भन्ते। प्रज्ञा संस्कृतकरण यानातःगु पञ्ञा धइगु पालि जुल। ए। आः झी च्वयेबलय् यक्व झी नेपालीं जूसां, नेवारीं च्वःसां नं, पालिं च्वय्‌सकाः नं संस्कृतकरण यानाः हे च्वइ नि। ए। झीसं च्वइ नं प्रज्ञा च्वइ नि। झी चक्खु धकाः च्वइ मखु नि, चक्षु धकाः हे च्वइ नि। सोत धकाः च्वइ मनि, स्रोत धकाः च्वइ नि। ला? घान धकाः च्वइ मखु नि, घ्राण धकाः च्वइ। थुल, थुल भन्ते। मला। अय्‌जुयाः झी च्वय्‌चिबलय् झी संस्कृतकरण हे जुइ का। पालिं च्वयेगु यक्व कम। पालिं च्वयेबलय् झी मुख्य व गुगु शब्द खः, व शब्द कायेबलय् जक पालिं च्वइ। मला। अले उकियात परिभाषा बियावनीबलय्, व्याख्या यानावनीबलय् संस्कृत शब्द हे च्वइ का। मला। थुल। आः क्वय् नं उया यक्व दु का। जिं क्वय् नं कने का नि का। इन्द्रिय, इन्द्रियत नि धायेकि पञ्ञा धइगु व जुल, इन्द्रिय धाःगु छु ले? अविद्या धर्मयात रोके यायेगुली आधिपत्य जुइगु कारणं यानाः थ्व इन्द्रिय खः धाःगु का। ला, इन्द्रिय धाःगु छु ले धायेबलय् छगू इन्द्रिय धइगु छु मुख्य धाःगु का, इन्द्रिय, प्रमुख। ला, प्रमुखयात इन्द्रिय धाइ का। ला, द्यःपिनि प्रमुखयात सु धाइ? इन्द्र। देवराज इन्द्र नि, मला। इन्द्र धइगु द्यःपिं मध्ये दक्वसिबय् मुख्यम्हय्‌सित देवराज इन्द्र धाइ का। व थें तुं हे झी शरीरय् नं मुख्य मुख्य अंगत दु का। मिखा, न्हाय्‌पं, न्हाय्, म्हुतु, शरीर, अय्‌जुयाः उकियात इन्द्रिय धाइ का। व थें तुं हे थन पञ्ञा इन्द्रिय धाःगु छु, इन्द्रियया अर्थ छु ले धकाः धायेबलय् थन हे पञ्ञा नाप जोडे जुयाच्वंगु इन्द्रिययात परिभाषा बियाच्वंगु छु ले धायेबलय् अविद्या धर्मयात रोके यायेगुलिं आधिपत्य जुयाः, प्रमुख जुयाः, न्ह्यब्वनाः, मला, गुगु ज्याया कारणं यानाः उकियात इन्द्रिय धाःगु का। आः निगू नं आः बिचाः या, निगू नं जोडे या रे। निगू नं जोडे यात ला अनेक प्रकारं, नाना प्रकारं, ला विभिन्न तरिकां, मला, झीगु चित्त सन्तानय् दुगु अविद्या आदि क्लेश धर्मयात चकनाचुर याना छ्वयेगु, टुक्रा टुक्रा याना छ्वयेगु, पूर्ण रूपं प्रहार याना छ्वयेगु, रोके याना छ्वयेगु, दिका छ्वयेगु, गुगु व ज्यायात छु धाइ? पञ्ञा इन्द्रिय, पञ्ञेन्द्रिय धाःगु का। थुल ला? अझ नं क्वय् च्वयातल तिनि, विभिन्न प्रकारं, नाना प्रकारं, विशेष प्रकारं, आकार प्रकार कथं स्वयेगु प्रज्ञाया स्वभाव खः। पञ्ञाया स्वभाव खः। अले विभिन्न प्रकार धइगु, विभिन्न प्रकार धइगु, विभिन्न प्रकार धाःगु का नि। छु? विभिन्न प्रकार, विभिन्न है, थ्व विपभन्न जुयाच्वन, विभिन्न प्रकार, थ्व हाकनं जिं बुझे याये का। विभिन्न प्रकार, नाना प्रकार, विशेष प्रकार, आकार प्रकार धइगु छु खः? व धइगु छु खः धायेबलय् गय् याना स्वयेगु ले? गय् याना स्वयेगु ले धायेबलय् त्रिलक्षण कथं स्वयेगुयात हे नाना प्रकारं स्वयेगु धाइ। चतुरार्य सत्य कथं स्वयेगुयात हे विभिन्न तरिकां विशेष कथं स्वयेगु धाइ। कर्म व विपाक कथं सीका थुइका बुझे याना कायेगुयात हे आकार प्रकार कथं, नाना प्रकार कथं, विशेष कथं स्वयेगु धाइ। प्रतीत्य समुत्पाद कथं स्वयेगुयात हे, प्रतीत्य समुत्पाद कथं सीका थुइका बुझे याना कायेगुयात हे विभिन्न प्रकार, नाना प्रकारं, आकार प्रकार कथं स्वयेगु धाइ। कुशल अकुशल आदि कथं बोध यायेगु। कुशल धइगु छु खः, अकुशल धइगु छु खः, कुशलया विपाक छु खः, अकुशलया विपाक छु खः धकाः नाना प्रकारं, अनेक प्रकारं, विशेष प्रकारं, आकार प्रकार कथं स्वयेगुयात छु धाइ? प्रज्ञा धाइ। बुझे जुल? प्रज्ञायात, प्रज्ञा धइगु छु खः धकाः थुल? यक्व दु ला? आः थ्व व्याख्या याना वंसा, थ्व छगू थ्व पञ्ञायात जक 1 महिना तक व्याख्या याःसां सिधइ मखु। अभिधर्म फुक्कं छखे जुयाः थ्व निं व्याख्या यानाच्वने माली का। छाय् का पञ्ञा धकाः धइगु पति ला साधारण पति शब्द मखु नि। पञ्ञा धकाः धइगु पति गुयागु शब्द ले धकाः धायेबलय् छु त्रिलक्षणयात बोध यायेगु प्रज्ञा खः। चतुरार्य सत्य धर्मयात बोध यायेगु प्रज्ञा खः। कर्म व कर्म विपाकया बारे, पुनर्भवया बारे सीका थुइका बुझे याना कायेगु प्रज्ञा खः। प्रतीत्य समुत्पादयात सीका थुइका बुझे याना कायेगु प्रज्ञा खः। कुशल अकुशल पाप पुण्यया बारे सीका थुइका बुझे याना कायेगु प्रज्ञा खः। का प्रज्ञा फुक्कं प्रज्ञा खः। का आः थुकियात छगू छगू जक झीसं व्याख्या यायेबलय्, थुलि जक व्याख्या यायेबलय् अन 1 वर्ष वनीगु। जिं ब्वंकुस का। थ्व छन्हु निन्हु नं क्वचाय्के फु। पटिसम्पाद जक ब्वंकेत महिना महिना लगे जुइ का। 12 वटा दु पटिसम्पादय्, द्वादशं पटिसम्पाद। ला? अनं लिपा चतुरार्य सत्य प्यंगू दु का, दुःख समुदय निरोध मार्ग दु का। मला? अनं लिपा त्रिलक्षणय् ग्वःगु दु, स्वंगू दु का, अनित्य दुःख अनात्मा। मला? थथे यानाः छगू छगू ब्वंका च्वंसा गुलि जुइ, महिना मखु, वर्षौं बिते जुइ का। अय्‌जुयाः प्रज्ञा धकाः धइगु साधारण पति मखु का। ला, सर्वश्रेष्ठ पति का। बुद्ध धर्मय् लास्ट स्टेज पति का। प्रज्ञा दत धाःसा, व प्रज्ञा नं परिपूर्ण जुल धकाः धाःसा, सोतापन्न, सकृदागामी, अनागामी, अरहन्त मार्गफल थ्यंकेगु नं अनं हे का। निर्वाणय् थ्यंकेगु नं प्रज्ञा नं हे का। संसार दुःखं तरे जुइगु नं प्रज्ञा नं हे का। ला, अय्‌जुयाः गुगु थ्व शोभन चैतसिकया अन्तिमयु प्रज्ञा धकाः धइगु पति सिद्धय् गन थ्यनेगु, निर्वाणय् थ्यनेगु पति का। होला? का आः जिं थ्व थुके मध्ये थ्व आः छपिन्त थ्व छगू नं जिं कनाबी। गन वं थ्व? आः प्रज्ञायु पति थ्व निं सिधय्के कि, प्यंगू लक्षण सिधय्का, अले जिं प्रज्ञायात हाकनं छकः व्याख्या यानाबी का। का प्रज्ञायु लक्षण छु ले धायेबलय् आरम्मणयात यथार्थ रूपं बोध यायेगु थुकिया लक्षण खः। हँ? प्रज्ञायु लक्षण गुयाः ले धायेबलय् आरम्मणयात यथार्थ रूपं बोध यायेगु। का आरम्मणयात यथार्थ रूपं बोध यायेगु धाःगु छु ले? यथार्थ रूपं। हला? यथा अर्थ, यथार्थ। यथार्थ, आरम्मणयात यथार्थ रूपं बोध यायेगु धाःगु छु ले? जिं बरोबर बाखं कनीबलय् छपिं लुमंकामि, थ्व नेवाः भाषां धाइ नि। गथे खः अथे। थ्व शब्द एकदम बांलाः पति नि झी नेवाः भाय्‌लय्। हँ? यथार्थ धइगु छु? गथे खः अथे। गथे खः अथे, अथे खंकेगु, अथे बोध यायेगु हे प्रज्ञायु लक्षण। गथे खः अथे खः धकाः बोध यायेगु। अले गथे खः अथे धइगु छु ला ले? का थ्व सा धयाबिज्याहुँ। गथे खः अथे धाःगु छु ले? का रमा दिदी थुर का छ्यं थथे यात। छु धाःगु? गथे खः अथे धाःगु छु ले? दुःख झी संसार थ्व दुःखयात दुःख हे खः, थ्व सुख नं दुःख खः। झी एकछिनया लागि जक दुःख, सुख, व लिपा दुःख हे जुइपति, अन्तय् दुःख जुइपति धकाः थुइकेगु थें च्वं। अच्छा, का उष्णीष तिसिस का धयाबिज्याहुँ। गथे खः अथे खंकेगु धाःगु छु? स्वाभाविक धर्म मखु ला भन्ते? स्वभाव धर्मयात खंकेगु। स्वाभाविक धर्म। आरम्मणयात चाहिँ झीसं स्वभाव धर्मया अनुसार नं खंकेगु का, छु खः अथे खः धकाः। स्वभाव धर्म गथे ले? हाकनं प्रश्न। स्वभाव धर्म गथे? स्वभाव धर्म, अय्‌जुया, स्वभाव धर्मयात सीकेगु थुइकेगु खः। आः स्वभाव धर्म गथे खः ले? आः गथे खः, गथे खः धइगु थुगुसी नं अथे खः धकाः थुइक ले। स्वभाव धर्म गथे खः ले? हरेक क्षणय् उत्पत्ति विनाश जुइगु। खः भन्ते। मेपिन्सं भिडियो धर्म खंकेगु, परमार्थ धर्म। हरेक क्षणय् उत्पत्ति विनाश जुइगु। का वल का, व नं ज्यू का। का आः मेपिन्सं ला भिडियो अन याइ मखु थें थें च्वं ला। आः प्रश्न न्यना हइ का। का लोचन दिदी धयाबिज्याहुँ। मस्यू, छु तक खंकेगु, सुडास तक थ्यंक खंके माःगु खः ला? का न्ह्यागु धयाबिज्याहुँ, मिले यायेमाः दया दु जि। गथे खः अथे खंके माः। परमार्थ धर्म खंकेगु भन्ते। का परमार्थ धर्म तक खंकेगुयात का मला। यथार्थ। यथार्थ दक्वं अनित्य दुःख नं सुदास तक। सुदास तक वनेमाली भाव भन्ते, अथे खः भन्ते। खः, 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 फुक्कं मिले जू। धाइ फुक्कं मिले जू। भचा मिले जक याये मानि। खंके जक मानि का भन्ते। खंके जक मानि का। गथे खः अथे धइगु पति व नं थुइके माल नि। आरम्मण गथे खः धकाः नं थुइके माल नि। व गथे, गथे धकाः थुगु जकं अथे खः धकाः थुइक। अय्‌जुया थ्व नेवाः भाषां थ्व गथे खः अथे धइगु एकदमै महत्त्वपूर्ण शब्द का ला। जिं यक्व थ्व छ्यला नि, जिं बाखं कनेबलय्, जिं ध्यान क्लास कायेबलय् नं थ्व शब्द यक्व छ्यला। यथार्थ धइगु हे गथे खः अथे खः का। अय्‌जुया विपश्यना ज्ञान, विपश्यना ज्ञान दय्‌केत झी विपश्यना ध्यान च्वने, विपश्यना ध्यान च्वने धकाः धाइ। थ्व विपश्यना ध्यान, विपश्यना ज्ञान धइगु छु हो? मला, बुझे जुइ माल नि। विपश्यना ज्ञान धइगु छु ले धायेबलय् गथे खः अथे खंके फुगु ज्ञानयात विपश्यना ज्ञान धाइ। उकियात प्रज्ञा नं धाइ का। अय्‌जुया विपश्यना ज्ञान धकाः धइगु हे गथे खः अथे खंके फुगु, गथे खः अथे बोध याये फुगु। आः जिं धाइ नि, गथे खः अथे खः धकाः धायेत, अथे खः धकाः धायेत, मला, आरम्भण गथे खः धकाः नि थुइके माल नि। आरम्भण गथे खः धकाः मस्यूम्ह अथे खः धकाः गय् यानाः धायेगु? आरम्भण अनित्य स्वभाव। अय्‌जुया व धाये फइ हे मखु। अय्‌जुया आरम्भण नि गथे खः धकाः थुइके माल का। अले तिनि लिपा अथे खः धकाः धायेगु का ले झी। आरम्भण गथे खः ले धकाः धायेबलय् कन झी बरोबर कन। आरम्भण गथे खः? यथार्थयात ला गथे खः अथे खंके धइगु छु ले? ला अनित्ययात नित्य मखुसे अनित्य खः धकाः खंकेगु का। आरम्भण नित्य मखु, अनित्य खः। आरम्भण सुख मखु, दुःख हे खः। आरम्भण आत्मा मखु, अनात्मा हे खः। आरम्भण शुभ मखु, अशुभ हे खः। आरम्भण स्वभाव गथे? नित्य मखु, अनित्य। आरम्भण स्वभाव गथे? सुख मखु, दुःख खः। आरम्भण स्वभाव गथे खः? आत्मा मखु, अनात्मा खः। आरम्भण स्वभाव गथे खः? शुभ मखु, अशुभ खः। थ्व संसारय् दुगु फुक्क धर्मतय् स्वभाव हे व खः। गथे खः, गथे खः धइगु व का। अनित्य, दुःख, अनात्मा। छुकिया अनित्य, दुःख, अनात्मा ले? फुक्क आरम्भण। फुक्क आरम्भण हे छु। रूप नं अनित्य खः, रूप नं अनित्य, दुःख, अनात्मा खः, शब्द नं अनित्य, दुःख, अनात्मा खः, गन्ध सुगन्ध नं अनित्य, दुःख, अनात्मा खः, ला? रस नं अनित्य, दुःख, अनात्मा खः, स्पर्श नं अनित्य, दुःख, अनात्मा खः। मेगु तरिकां धाःसा रूप, वेदना, संज्ञा, संखार, विज्ञान। अथे नं मखुसा नाम धर्म नं अनित्य, दुःख, अनात्मा खः। रूप धर्म नं अनित्य, दुःख, अनात्मा खः। थुल आयतन काःसां अनित्य, दुःख, अनात्मा खः। धातु कथं काःसां नं अनित्य, दुःख, अनात्मा खः। ला, पञ्चस्कन्ध नाम रूप धर्म कथं काःसां नं अनित्य, दुःख, अनात्मा खः। थ्व संसारय् अनं लिपा फुक्क संस्कार धर्म, लोकय् गुलि नं दुगु संस्कार धर्म खः। थ्व फुक्क संस्कार धर्म सब्बे संखारा अनिच्चाति, सब्बे संखारा दुक्खाति, सब्बे धम्मा अनत्ताति। फुक्क संस्कार धर्म अनित्य, दुःख, अनात्मा धकाः खंकेगुयात हे छु धाइ? विपश्यना ज्ञान धाइ। व खंकेगुयात विपश्यना ज्ञान धाइ। विपश्यना ज्ञान धइगु छु? पञ्ञा, पञ्ञा, प्रज्ञा। प्रज्ञा नं छु धाइ? गथे खः, गथे खः, व गथे संस्कार धर्मया गथे खः, आरम्भणया गथे खः, नामरूप धर्मया गथे खः, आयतनया गथे खः, धातुया स्वभाव गथे खः, स्कन्ध धातु आयतनया गथे खः धकाः पूर्ण रूपं खंकीगु, पूर्ण रूपं बोध याइगु छुकिं ले? प्रज्ञानं। व फुक्कं गथे खः ले? व फुक्कं गथे खः? अनित्य। अनित्य, दुःख, अनात्मा। गथे खः, अथे खः धायेमाल का। अथे खः धाइ मखु, प्रज्ञा मरुपिन्सं गथे खःयात अथे खः धाइ मखु नि। ला, गथे खःयात प्रज्ञा मरुपिन्सं अथे खः धाइ हे मखु, गय् यानाः धाइ ले? अनित्ययात नित्य धाइ, दुःखयात सुख धाइ, अनात्मायात आत्मा धाइ, अशुभयात शुभ धाइ। धायेबलय् ला गथे खःयात अथे मधाः नि, गथे खःयात अथे बोध मयाः नि, गथे खःयात अथे थुइका काःगु ला मरु नि। छाय् थुइका काये मफु? छाय् थुइका काये मफु? प्रज्ञा मरु। प्रज्ञा मरुली। प्रज्ञा मरु। प्रज्ञा मरु। प्रज्ञा मरुपिन्सं ला अनित्ययात नित्य धाइ। प्रज्ञा मरुपिन्सं दुःखयात सुख धकाः हे काइ। प्रज्ञा मरुपिन्सं अनात्मायात आत्मा धकाः हे काइ। प्रज्ञा मरुपिन्सं अशुभयात शुभ धकाः हे नाला काइ। संसार चले जुयाच्वं अथे। झीपिं नं उके ला, मलाःगु ला खः हे मखु। न्ह्याक्व म्हुतु छपाः नं जक झी अनित्य दुःख अनात्मा धाइ का। सोचं ला मजूनि अथे, व्यवहारय् ला मजूनि। ला, झी खँ ल्हायेबलय् जक थ्व फुक्कं अनित्य दुःख अनात्मा खः धाइ का। च्वयेबलय् जक अनित्य दुःख अनात्मा खः धकाः धाइ का। प्रवचन यायेबलय्, लेक्चर बीबलय्, धर्म छलफल यायेबलय् जक अनित्य दुःख अनात्मा धाइ। तर दैनिक जीवनय् व्यवहारय् ला आन्तरिक कथं ला झीसं अनित्ययात नित्य धकाः कयाच्वंगु दु। दुःखयात सुख धकाः नाला कयाच्वंगु दु। अनात्मायात आत्मा धकाः ज्वनाच्वंगु दु। जिगु मिखा, जिगु न्हाय्पं, जिगु नाय्, जिगु म्हुतु, जिगु शरीर, मला, जिगु नामधर्म, जिगु रूपधर्म, जिमि काय्, जिमि म्ह्याय्, जिमि छय्, जिमि श्रीमान, जिमि श्रीमती कयाच्वंगु दु ला कि मरु? दु नि। दु, दु भन्ते। व्यावहारिक कथं ला झीपिं व कयाच्वंगु दु। अय्‌जुयाः अय्‌सा झीके प्रज्ञा परिपूर्ण दु ला कि मरु? मरु। ला, प्रज्ञा परिपूर्ण दतले तिनि झीत विपश्यना ज्ञान दइ का। विपश्यना ज्ञान धइगु व का। अय्‌जा विपश्यना ज्ञान व झी थ्व ज्ञानय् ला स्वंगू स्तर दु नि। मला, ज्ञान धकाः धइगु दक्वसिबय् न्हापांयागु लेभलयागु ज्ञान विपश्यना ज्ञान जुइ मखु। विपश्यना ज्ञान परिपक्व जुइगु भावनामय ज्ञानय् वये धुन तिनि। भावनामय ज्ञानय् वये धुन। झीके नं ज्ञान दु। मला, ज्ञान मरु मखु, झीके नं ज्ञान दु। सय्‌का सीका तयागु दु, ब्वना तयागु दु, बाखं न्यना तयागु दु, धर्म अध्ययन याना तयागु दु, झीके ज्ञान दु। तर व ज्ञान विपश्यना ज्ञान मखु। व ज्ञान छु ज्ञान ले? जिं बरोबर धाइ नि, व ज्ञान छु? कर्पिंके च्यां कयातःगु ज्ञान, ऋण कयातःगु ज्ञान, थःगु ज्ञान मखु व, व कर्पिंगु ज्ञान, किताबय् दुगु ज्ञान, बाखं न्यना दय्‌कातःगु ज्ञान, ला, उपदेश न्यना कयातःगु ज्ञान, क्लासय् वना कयातःगु ज्ञान, उकियात छु ज्ञान धाइ? सुतमय ज्ञान। सुतमय ज्ञान धइगु विपश्यना ज्ञान मखु। थ्व ला सुतमय ज्ञान धइगु विपश्यना ज्ञान मखु। सुतमय ज्ञान धइगु। थ्व ला, अय्‌जा विपश्यना ज्ञान धइगु छु ले धायेबलय् गथे खः अथे थुइके फुगु का। व शब्दं मखु, शब्दं थुइकेगु पति मखु, व गथे खः अथे खः धइगु शब्दं थुइकेगु पति मखु, वचनं थुइकेगु पति मखु कि व गुयागु ले धकाः धायेबलय् थःगु अनुभवं हे थुइकेगु पति, प्र्याक्टिकलं थुइकेगु पति। ला, अनुभवं थुइकेगु पति धइगु, ला, थःम्हं प्रत्यक्ष याःगु पति, प्रत्यक्ष याःगु पति। अब गुयागु अवस्थाय् जुइ ले धायेबलय् थ्व साधारण झीसं जुइ मखु कि, ला, ध्यानय् व जुइ का। व ध्यानं प्रत्यक्ष बोध जुइगु व। प्रज्ञा दइगु उयागु थासय् तिनि का। अय्‌जा प्रज्ञाया लेभल स्वंगू दु नि मला। ला, प्रज्ञाया लेभल स्वंगू दु नि सा, सुतमय ज्ञान, चिन्तामय ज्ञान, भावनामय ज्ञान। भावनामय ज्ञान तिनि धात्थें प्रज्ञा का व। व विपश्यना ज्ञान जुइगु अन तिनि का। थ्व ला। विपश्यना ज्ञानय् वयेत मला भावनामय ज्ञान दय्‌केत अन थुपिं माल नि। त्रिलक्षणं नं वने ज्यू, चतुरार्य सत्य नं वने ज्यू, कर्म पुनर्भव नं वने ज्यू, प्रतीत्य समुत्पाद नं वने ज्यू, कुशल अकुशल पाखें नं वने ज्यू। न्ह्याथासं छथासं वने माल। छपिन्सं हाकनं प्रश्न याये। थ्व वने माल, वने माल धाःगु छु धाःगु धकाः न्यने हाकनं। ला? थ्व ला? अँ, विपश्यनाय् वनेत, निर्वाणय् वनेत, दुःखं तरे जुइत, आः थ्व दु नि, प्रज्ञा दय्‌केगु नि थ्व, ला? त्रिलक्षणं दय्‌के ज्यू, चतुरार्य सत्यं दय्‌के ज्यू, पटिच्चसमुप्पादं दय्‌के ज्यू, कर्म पुनर्भव, कुशल अकुशल, न्ह्यागु तरिकां नं वने ज्यू। थ्व फुक्कं निर्वाणय् वनेगु लँपुत थ्व। ला। अनं लिपा आः जिं छगू छपिन्त थ्व भचा व्याख्या याये धकाः धया नि। झीत आः यक्व ब्वनातःपिं नं दइ, थूपिं नं दइ। थ्व त्रिलक्षण, चतुरार्य सत्य, पटिच्च समुप्पाद, कर्म पुनर्भव, यक्व दु नि। थ्व झी मेन थ्व थुइकेमाः वय्‌कः है। थ्व फुक्कं दु, छगू छगू थ्व संकल्प खः, छगू छगू थ्व सिद्धान्त खः, मला। तर गुकी चतुरार्य सत्य प्रतीत्य समुप्पाद धकाः धइपतिं गुयावले धकाः धायेबलय् थ्व सत्तिस बोधिपाक्षिक धर्म नं दु हला, हाकन। थ्व फुक्कं गुयावले धकाः धायेबलय् झी छु धाये हो? थ्व पटिच्चसमुप्पाद छगू झीगु निर्वाणय् वनेत छगू झीत विधि, विधि थ्व सिस्टम का। छगू सिस्टम माल नि, ट्र्याकय् वने माल नि, थ्व ला छगू झी क्रम धाये माल का ला, सिस्टमय् धाये माल का। उ वनेगु पट्टि का। थ्व ला, थ्व चतुरार्य सत्य, पटिच्चसमुप्पाद, थ्व फुक्कं व छगू तरिका। तर न्ह्यागु तरिकां चाःहिला वःसां नं, चतुरार्य सत्यं वःसां नं, पटिच्चसमुप्पादं वःसां नं, कर्म पुनर्भव न्ह्यागु थासं वःसां नं, लास्टय् वयेमाःगु थाय् गन ले धायेबलय् अनित्य दुःख अनात्मय् थाय् वयेमानि का। त्रिलक्षणय् वयेमानि का। न्ह्याथासं वा। चतुरार्य सत्य धर्म लास्टय् बोध यायेमाःगु अनित्य दुःख अनात्मा। पटिच्चसमुप्पादं लास्टय् बोध यायेमाःगु अनित्य दुःख अनात्मा। कर्म व पुनर्भव वा कर्म विपाक न्ह्यागु तरिकां वःसां नं अन्तिमय् बोध यायेमाःगु छु अनित्य दुःख अनात्मा। अय्‌जुयाः विपश्यना ज्ञान धइगु छु ले अनित्य दुःख अनात्मा। प्रज्ञा धइगु छु ले अनित्य दुःख अनात्मा बोध याः। अय्‌जुयाः भगवान बुद्धत धयाबिज्याइ नि, थ्व लोकय् भगवान बुद्ध जन्म जुया बिज्याःगु हे च्यागः आखः झीत कनेत हं। च्यागः आखः। न्यना तइ ला थ्व? मेगु छुं हे कनेत मखु। भगवान बुद्ध मनुष्य लोकय् बुद्ध जुया बिज्यायेत, ला बुद्ध जुया बिज्यायेत बिज्याइगु, ला बुद्धत्व लाभ याना कया बिज्याःगु छाय् ले धकाः धायेबलय् च्यागः आखः कनेत हं, च्यागः आखः। न्यना तइ ला? मतया भन्ते। का मतय्‌सा आः च्वया बिज्याहुँ च्यागः आखः। व च्यागः आखः छु धकाः च्वया बिज्याहुँ। का च्वया बिज्याहुँ, सकसिनं च्वया बिज्याहुँ। अँ, व च्यागः आखः, च्यागः आखः भगवान बुद्ध बिज्याइगु का। मेगु छुं हे नं मखु। अनित्य दुःख अनात्मा। अँ, का च्वया बिज्याहुँ। अ, नि, व हे खः या मज्यू, च्वया बिज्याहुँ। अ, नि, अनिच्च। व अन आदि दु। च आदि नं दु, च। व निगू नं छगू हे तक कयातःगु का, हँ। अनिच्च स्वंगः वन ला। अनं लिपा दु। दु, दु। अले क आदि व ख निगू नं छगुलिइ तयातःगु दु का। दुःख। अनिच्च दुःख। अनं लिपा अ, ना, त आदि नं दु, म का। अनात्मा। व बागः आखः काइ मखु का, बागः आखः मकासे का। बागः आखः मकासे आः द स्व। अ, नि, च्च, दु, ख, अ, ना, म। च्यागः ला? आठवटा। च्यागः आखः म। दु भन्ते। थ्व हे च्यागः आखः स्यनेकनेत भगवान बुद्ध 10 पारमिता, 10 उपपारमिता, 10 परमत्थ पारमिता, 30गू पारमिता पुरे यानाः बुद्ध जू बिज्याइगु हे थ्व च्यागः आखः झीत स्यनेत। आः थ्व च्यागः आखः सल मखु ला? सल भन्ते। सल, सल। सल ला? आखः ग्वलय् सल। नेवारय् छेँ थाकु। आखः ग्वः सल का मला। ज्यू, ज्यू। आखः ग्वः सल नि। का। अय्‌सा ला, आम आखः च्याग्वः सल ला प्रज्ञा दया वइ का। हस् भन्ते। प्रज्ञा दइ अन हे आम च्याग्वः आखलय् तिनि दइ का। अय्‌जा व च्यागः आखः थुइके माल। गय् यानाः थुइके धाउ? नाना प्रकारं, अनेक प्रकारं, विभिन्न प्रकारं, विशेष प्रकारं व स्वये माल का, स्वये सय्‌केगु। उकिं व स्वयेगु ज्यायात हे विपश्यना धाःगु। विपश्यना। हला? विशेष कथं स्वयेगु। थौं टाइम मदुगु ला, क्वचाय्‌कि ला? ज्यू भन्ते। सकसिनं साधुकार बियाबिज्याहुँ। साधु, साधु। साधु, साधु। साधु, साधु।